नेवाः सः नेवाः एफएम 106.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रालिया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। द्वादशी, 2078 भाद्र 19 गते। थौं झी थुगु इलय् न्ह्यानाच्वनादीगु दु नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडियां न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ। अथे हे हाम्रो पात्रो एप डाउनलोड यानाः नं नेवाः एफएमयात न्यनादी फइ। युट्युब च्यानलपाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं नेवाः एफएमयागु थीथी कथंयागु ज्याझ्वः, बुखँ, अले लच्छि यंक जुयाच्वंगु स्वयम्भू गणबाखंयागु प्रत्यक्ष प्रसारण नं स्वयादी फइ, अले न्यनादी फइ। थौं नं थ्व नेवाः एफएमपाखें प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं थन नेवाः एफएमपाखें वयाच्वनागु दु झी सरस्वती महर्जन, युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादी गोविन्द महर्जन, सन्तिला महर्जन। अथे हे स्टुडियोय् च्वनाः ग्वाहालि यानादी दिलीप कुमार महर्जन। लिपा झीसं अजात शत्रुयागु बाखं न्यनागु जुल। थ्व बाखंयागु मार्फत अले 32गू बुद्ध जन्मयागु गुना बाखंयागु मार्फत छिकपिन्त जिं थ्व नेवाः एफएमपाखें छगू ज्ञानयागु प्रचार प्रसार जुइमाः, धर्मयागु देशना जुइमाः धयागु किसिमं व हिसाबं नं झीसं थ्व नेवाः एफएमया प्रत्यक्ष प्रसारण न्यनागु जुल। थ्व अप्वः पाप अप्वयाच्वंगु इलय्, महामारी ब्वलनाच्वंगु इलय् झीसं थुके गय् यानाः थुकेत झीसं कायेगु सहज रूपं धयागु खँ, अले धर्मयागु ज्ञानयागु खँयात गय् यानाः कायेगु, गय् यानाः थःत लागू यायेगु धयागु हिसाबं झीसं थुके ज्ञान कायेगु नं जुइ। व हे जुयाः नं झीसं थ्व 32गू बुद्ध जन्मयागु बाखं नं थन न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः झीगु न्यनागु बाखं दु, अजात शत्रुयागु। थ्व हे बाखं थौंया नं न्यनादी, अले सकलें भाजु न्यनादीत, अले स्वयादीत जिं थौं इनाप यानाच्वना। न्यनादिसँ थौंयागु गुना बाखं। आकाश धातु परिदृश्य प्राणीतय्गु कथं प्राप्नु वञ्चित शुद्ध चर्या करोमि। विहार कणिकान्द्र शाक्य सिंह मुनीन्द्र परमित सुरसंघै सभ्यमान चनोर्गै कुवलय दल नेत्र लक्षणे युक्त गात्र संभवित तस्थ सर्वलोके हितस्थ ये देवा सन्ति मेरो वरकमकमले मण्डले ये च रक्षां पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणै दोष सर्वान्धका कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षेन्द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता स्रष्टकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षान्दा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमित शिरसा तं महायानमुत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमित्थं नाम यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अमित्थं नाम यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थं नाम यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अमित्थं नाम यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमिसं नाम यावजं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमिसं नाम यावजं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमिसं नाम यावजं मुसावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमिसं नाम यावजं सुरामेरयमद्यप्रमादट्ठानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरणं वंसे स्वयम्भू भगवान, भारती माता, महामन्त्री गुरु, सकल देव देवतापिं, गुरुपिं सकसितं वन्दना यासें शरण वंसे थ्वयागु झी बाकी दनिगु अजातशत्रु महाराजयागु बाखं झी बाहुने त्यना। अजातशत्रु महाराज, गुम्ह वसपोल अजातशत्रु महाराज लिपा वयाः भगवान बुद्धयागु तसकं नं श्रद्धा दुम्ह जुयाः वसपोलपाखें झीसं धर्मतय्गु न्यने दयाच्वनाच्वंगु खः। आः झी थन थ्यंकनं धायेबलय् धर्म न्यनेत वयाच्वनागु, पुण्ययागु खँ न्यनेत वयाच्वनागु, धर्मयागु खँ, ताकि व भगवान झीसं न्हापा यानाच्वंगु व हे धर्म झीसं ग्रहण यानाः व हे धर्मयात झीसं पालन यानाच्वनागु, धर्म पालन यानाच्वनागु। धर्म पालन यायेगु, धर्म यायेगु छु ले धायेबलय् झीसं नियम पालन यानाच्वनागु। धर्म यानाच्वनागु दुबलय् झीसं गु भगवान बुद्धं धयाबिज्याःगु, वसपोलं धयाबिज्याःगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग, शील, समाधि, प्रज्ञा धकाः धयाः झीसं न्यनातयागु दु। व हे झीसं पालन यानाच्वनागु खः, व हे झीसं ग्रहण यानाच्वनागु खः, व हे झीसं ग्रहण याये फय्केमाः। शील, समाधि, प्रज्ञा झीसं भजन नं याइ, हला। शील, समाधि, प्रज्ञा झीसं यानाच्वने फयेमा, मला। थ्व शील, समाधि, प्रज्ञाखँय् झी च्वने फयेमा। शील, समाधि, प्रज्ञाखँय् झी च्वने फयेमाल, झीसं यानाच्वने फयेमाल। थ्व शील, समाधि, प्रज्ञाखँय् च्वने मफुसा झी आर्य अष्टाङ्गिक मार्गय् गन वने फइ? आर्य अष्टाङ्गिक मार्ग दुबलय् थ्व शील, समाधि, प्रज्ञाखँय् दुने ला शील, समाधि, प्रज्ञाखँय् दुने स्वंगू स्वंगू स्वंगुलिं शील, समाधि, प्रज्ञाखँय् दुने ला आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वनेगु खः। आर्य अष्टाङ्गिक मार्ग वयासां नं तःधंगु भचा तःधंगु बृहत् रूपय् झी स्वयाः वनेमाल धायेवं अले सप्तत्रिसत्ति बोधिपाक्षिक धर्म बृहत् रूपं झी थाहां वनी अष्टशीलय् च्वनाः। 84,000 स्कन्ध पुराण धकाः भगवान बुद्धयागु व कनी, न्यनी, स्वइ, प्रज्ञापारमिता, नवसूत्र ग्रन्थ धकाः वयाच्वनी। अय् व खः झीसं स्वयाच्वनी। व फुक्कं व भगवान बुद्धयागु खँ हे वयाच्वंगु खः। व फुक्कं भगवान बुद्धं कना बियाच्वंगु नियम हे खः। आः झीसं यानाच्वनागु नं नियम हे खः। त्रिपिटक ब्वनाच्वनी। त्रिपिटकय् अनेक प्रकारं दु। सुत्त पिटक, विनय पिटक धकाः धयाः झीसं गु मानय् यानाच्वनाच्वंगु खः, व फुक्कं थुके दुने लाः। थ्व फुक्कं झीसं वत ब्वना स्वयाः न्यनाच्वनाच्वनागु, धर्म यानाच्वनागु, धर्मयागु नियम यानाच्वनागु खः। अले उकिं छित छु याइ धायेबलय् धर्म नियम सुइत, धर्म सुइत पालन याइ ले, धर्म सुइत रक्षा याइ ले धायेबलय् धर्म यानाच्वंम्हसित जक रक्षा याइ, धर्म मयाःम्हसित रक्षा याइ मखु। मयाःम्हसित धर्मं ला रक्षा याइ मखु, हला। व धर्म, व यानाच्वंगु धर्म यानाच्वंम्हसित चाहिँ पक्का रक्षा याइ। थ्व चाहिँ सत्यगु खँ हे खः। सत्य थ्व दु कि सत्यय् च्वंम्हसित सत्यं पक्का रक्षा याइ, हला। वयात असत्य जुइ मखु। अय्‌जुयाः झीसं बडो होश तये माल। कि थ्व धर्म नियम यानाच्वंबलय् झीसं अनेक तनेक बिचाः यानादी मते। आः झी आः छकः कालकुल हालेगु नं कम या, हला। कालकुल हालेवं थ्व झी चाहिँ नि आः थन गय् धाःसा लाखौं लाख श्रोतापिं गु न्यनाच्वंपिं झीसं अथवा चाहिँ नि झीत छु धाइ धाःबलय् यक्व व्रत च्वंपिं ला यक्व हाले खनी सा, न्यंवःपिं यक्व हाले खनी सा धकाः झीत ला धाइतिनि। छाय्धाःसा व इमिसं ला न्यनाच्वंगु दु नि, इमिसं मखु ला। ताकि इमिसं धर्म नियम च्वन धकाः इपिं नं नियमय् च्वनाः, रेडियोय् च्वनाः न्यनाच्वनाच्वंगु दु। अकिं झीसं सकसितं, झीत भचा झीसं धर्मया बिचाः यानादिसँ, सकसियां न्यनेदयेमा। आः भगवान थ्व अजातशत्रु राजाके दुने दुहां वने। अजातशत्रु राजां छु धकाः धाइच्वं धकाः धायेबलय् थ्व मृत्यु धाइम्ह तुरुन्त हे वये फु, स्वात्त हे वये फु। मचा धाइ मखु, तःधिक धाइ मखु, स्वस्थ धाइ मखु, अस्वस्थ धाइ मखु, बुरा धाइ मखु, बुरी धाइ मखु, थ्व वयाः फ्वात्त यंकी हं। अय्जूगुलिं आः व अजातशत्रु राजा ला सीत्यंम्ह, मला, वाथापत कनाच्वंगु दु वया। व कुष्ठरोगं थियाच्वंगु दु व अजातशत्रु राजायात। अले सीत्यंगुलिं व हालाच्वंगु। आः थ्व समयखय् द सुनां रक्षा याइ? थ्व समय द रक्षा याइम्ह ला छम्ह हे जक खना। व जितः नये त्वने खंबलय्, जुजुया चाःहिला च्वने खंबलय्, अनेक चनेक यानाच्वने खंबलय् पासा भाइपिं वयाः, ह्यय्‌का वयाः, नके त्वंका वयाः, मला, थथे याःसा ज्यू का, छं थथे या का, अथे या का, अनेक चनेक सल्लाह ब्यूपिं यक्व दु। आः थौं दक्वं वनाः त्वःतावन, थौं कुष्ठरोगं थिल, समस्या जुल। आः छम्ह हे जक दु द रक्षा याइम्ह, व खः शाक्यमुनि भगवान। व हे भगवान बुद्ध हे छम्ह जक दु जितः रक्षा याइम्ह। गुम्हेस्यां सारासित रक्षा यानाच्वन, ताकि थःत शत्रु जुयाः वःम्ह अजातशत्रु नं व गुखः बिचाः यानाच्वंगु, व देवदत्त धकाः नां जुयाच्वंम्ह, वयात तक हे रक्षा यात, वयात तक हे क्षमा बिल। अय् मिस्त क्षमा बी फुसा द छाय् क्षमा बी मफइ? वं बिचाः यानाच्वन। आः जिं नं वया भगवानया नां काये, वया भगवानयात स्मरण याये धकाः, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः व भगवानया नां काये, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धाःगु तःधंगु खः, पञ्चाक्षर धाइ, हला? तःधंगु खः थ्व। न्यागः आखः, गुकी वसपोल भगवान नमो बुद्धाय। पञ्चाक्षर। पञ्चाक्षर महापुण्य धकाः धयाः झी चाहिँ नि अजा न जातो धकाः ब्वनीगु दु। न जातो न मृतं चैव न रूपो न विरूपो वा न संसारे न निर्वाणे न कारञ्चे न सूचैते। भगवान बुद्धयागु थ्व पञ्चाक्षरया थें न जातो धकाः धयागु व ब्वनीगु दु। व भगवान न थन जन्म जूगु खः, न थन मरण जूगु खः। न वसपोल स्वर्गय् दु, न वसपोल पातालय् दु, न वसपोल निर्वाणय् हे दु। वसपोल गन दु? झीसं माः वंसा माले फु ला? भगवान थौं 2600 वर्ष दये धुंकल, निर्वाण जूगु, झीसं मालाः वय्‌कःयात लुइके फइ ला? गनं मरु संसारय्। अय्‌जूगुलिं वसपोल भगवानयात मालेगु हे खःसा झीगु थन नुगलय् दुने माले माल। वसपोल भगवानयात स्वयेगु खःसा, वसपोल भगवानयागु ज्ञान गुण धात्थें स्वयेगु खःसा थ्व प्रज्ञापारमिताखय् स्वये माल। थ्व प्रज्ञापारमिताखय् दुने वसपोल दु। व भगवानयागु ज्ञान दु, व भगवान अन हे खनाच्वनीगु झीसं। व भगवानयागु खँ त दक्व वयाच्वनी। अले व भगवान गन दु धकाः माला मालासे ललित बिस्तर स्वइसँ। हला, ललित बिस्तरय् दुने दु भगवान। ललित बिस्तरय् वसपोलयागु जन्म जूनिसें कयाः फुक्कं दु। व भगवान बुद्धया बाज्यापिं चक्रवर्ती महाराज धकाः धाःगु कारण दु। चक्रवर्ती महाराज धायेबलय् लुम्बिनी हला, झी आः कपिलवस्तु महानगरय् जन्मे जू, वसपोल लुम्बिनी जन्मे जू, वसपोलया देश कपिलवस्तु महानगर धकाः धाल। व कपिलवस्तु महानगरय् व जन्म जूम्ह भगवान वया बाज्यापिनिगु छगू खँ स्वये का ला। वया बाज्यापिं वपुर धकाः धाइम्ह दु का। भगवान बुद्धया बाज्यापिं, तापाः बाज्यापिं। अले वपुर धइम्हस्याया काय् सिंहहनु। सिंहहनुया काय् शुद्धोदन। शुद्धोदनया काय् शाक्यमुनि भगवान, मला, सिद्धार्थ गौतम। धायेबलय् वसपोलपिनि बाज्यापिनिगु नां दु। अले वया ककापिं दु, धौतो दनु, शुक्लो दनु, अमृतो दनु धकाः धाइपिं थुपिं प्यम्ह दु। शुक्लो दनु वया बाया जुल, धौतो दनु ककापिं, अमृतो दनु ककापिं। अले वया निनि छम्ह दु, अमिता, भगवान बुद्धया निनि अमिता। वसपोलया थुपिं खः। अले सुभूति धकाः नां जुयाच्वंम्ह वया बाज्यापिं खः। वया मां मायादेवी धकाः धाइ, हला। वया मांया केहेँपिं दु खुम्ह, न्हय्म्ह तःकेहेँपिं दु। न्हय्म्ह तःकेहेँपिं दु, उकी मध्ये महामाया धाइम्ह दु ला, अतिमाया धाइम्ह दु, अनन्त माया धाइम्ह दु, चुलिका धाइम्ह दु, कोकिला धाइम्ह दु, अले प्रजापति धाइम्ह दु। हला? प्रजापति धाइम्ह व मायादेवी धाइम्ह निम्ह शुद्धोदन महाराजं बिहा याःगु। अले मेपिं महामाया धाइम्ह, अतिमाया धाइम्ह हानं ककाम्हस्यां बिहा याःगु का। धौतो दनु धाइम्हस्यां। अनन्त माया व चुलिका धाइम्ह शुक्लोदनं बिहा याःगु। अले कोकिला धाइम्ह छम्ह अमृतोदनं बिहा याःगु। न्हय्म्हसित वंनिम्ह, वंनिम्ह, वंनिम्ह बिहा यानाः व छम्हस्यां प्यम्ह दारे बियादी। अपिं बिहा यानाः लिपा मचा दइवःबलय् शुद्धोदन महाराजया व जुल, व शुद्धोदनया काय् देवदत्त। हला, छाय् धाःसा थ्व खँ वःगुलिं देवदत्त खँ। अपिं ला दाइज्या जुल। तर दाइज्या खँय् अन हे तिनि इमि न्ह्याबलें ल्वापु जुयाच्वनी। छाय् ल्वापु जुयाच्वनी धाःबलय् व फुक्क व जुइत स्वइ, व फुक्क व जुइत स्वइ। हला, झी सकं तसकं बल्लाः, जिके यक्व ज्ञान दु धाइ। तसकं तःधंम्ह देवदत्त, देवदत्त मचांनिसें क्वथलेत स्वइ भगवानया। अय् अन राजकीय दुने क्वथलेत यक्व स्वःसां नं भगवानयात वं फु ला मखु। मला, अबलय् निसें हे मभिं, थुइत जिं याये मफु। यायां, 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 आखिरय् वयाः भगवान बुद्ध धाय्‌का बुद्ध जन्म जुइ वःगु खः, बुद्धत्व प्राप्त याये धुंकाः, हला। व बुद्धत्व प्राप्त यानाः व सारा सकस्यां मानय् यानाच्वंगु खनाः वया तं वयाः वं उइत अझै स्याये ला थुइत, हला। छुं नं याये ला धकाः अय् भावना जागृत याना। वं अय् भावना जागृत यानाः उइत स्यये स्यये थुइत धकाः धया। अले लोभी मारक धाइ। लोभी मारकपिं फुक्कसित वं ल्हातय् कयाः व भगवान बुद्धया विरोधी जुयाः अले भिक्षुपिन्त नं दक्व पिने छ्वल। अले अनेक तनेक गु खः, वं ज्या यानाः थ्व मखु खँय् सकसितं तःगु, थ्व अजातशत्रुयात नं अथे तःगु खः। तर आखिरय् वयाः वं अजातशत्रुयात त्वःता बिल। छाय् त्वःता बिल धाःबलय् अन्त्यय् व सीन, हला। अय् सीगु समयय् खँय् वं त्वःता ब्यूगु देवदत्तं। जितले नल, वन, मला, व नं भिक्षु जूगु खः नि, मला, व नं चाहिँ नि, अय्, इत नं भिक्षु धकाः। वं बिचाः यानाच्वंगु थ्व देवदत्त असत्मार्ग, सत्मार्ग धाइम्ह भगवान, सत्मार्गय् जि वनेमाः, सत्मार्गय् जि च्वनेमाः धकाः धयाः नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय। तःधंगु खँ खः। आः नमो बुद्धाय खँ ला दुहां वने फयेमानि, मखु ला, वने लाःसा टाइम आः थुखे नि वने का छि भगवान बुद्धया बाखनय् नि दुहां वने। अजातशत्रुं नं थनंलि जि 12 दँ दँसेंलि सम्बोधि ज्ञान लानाव असंख्य संघसहित यानाव लुम्बिनी जात्रा यासें बिज्याकम्ह श्री भगवान शाक्यमुनि पिता पुत्र नापलाक जुल। पिता शुद्धोदन राजा, पुत्र शाक्यसिंह भगवान निम्ह सम्मुख नापलानाव वःगुलि समयसं शुद्धोदन राजा प्रमुखनं न्यासल राजकुमारपनिसेनं वम्ह श्री शाक्यसिंह भगवान संघसहितनं निमन्त्रणा यानाव म्हतिं छः छः बियाव खिखिल कागुल पिण्डपात्र चीवर वस्त्र निवान द्वलपा पुष्प धूप दीप नैवेद्य छत्र ध्वज पताक चामर घण्ट आदि वज्र बियाव पूजा बियाव पुण्य मानय् यानाव क्षीर भोजन याकाव मानय् याकल। थनंलि देवदत्तं निमन्त्रणा याक संघसहितं श्री शाक्यसिंह भगवानं विधि थें पुजा यानाव पिण्डपात्रसं क्षीर जा तयाव विष्णु आः यानाव म्हतिं छगल छगल पिण्डपात्र बियाव भोजन याकाव थ्व बेलस सर्वज्ञ जुया बिज्याकम्ह श्री भगवानं भिक्षुपनिसेनं विष प्रमोचनी धारण ब्वनाव निर्विष यानाव भोजन याकःगु जुल। थनंलि थ्व देवव्रतं कयाव मूर्छा जुयाव देवव्रतं भूमिसं गोल गोल बुलाव थथिंम्ह देवव्रतयात निर्विष यानाव रक्षा यात, करुणा जुया बिज्याकम्ह। अथिंम्ह भगवानं जितः रक्षा याइ ला धकं निश्चय यानाव जितः नं रक्षा याइ। व हानं व वनसं बिज्याक बेलस संघ सहितं श्री भगवानयात नाना उपचार पुजा यानाव थ्व पापिष्ठ देवव्रतं थ्व बेलस थःत आशिष बिसें बाणसं बिज्याकम्ह श्री भगवानयात तुं थ्व दुष्ट देवव्रतं कर्मया प्रशंसा यानाव बिज्याकम्ह। श्री भगवानं थ्वयात थ्व दुष्ट किजायात रक्षा यात। थथिंम्ह श्री भगवानं जितः रक्षा मयाइ ला? विलूण वनसं बिज्याकम्ह ल्वहंफाँतं चिलाव श्री भगवानयात थ्व अहंकारं थ्वयासं क्षमा यात। थथिंम्ह भगवानं जिगु ला अपराध क्षमा मयाइ ला? गुलिसं सत्कार मबी ला? थ्व पापिष्ठं हा, थ्व पापीया बसासं च्वनाव जिं थथिंगु दुःख भोग याये माल। नमो रत्नत्रयाय, नमो रत्नत्रयाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय नमस्कार। महाकारुणिकयात नमस्कार। क्षान्ति पारमितायात नमस्कार। क्षान्ति पारमिता ज्यामिस्त नमस्कार। जुल धकं बिज्याकाव नमस्कार यातकं नाना प्रकारं प्रशंसा यानाव अजातशत्रु राजानं श्री भगवानयात नमस्कार यानाव थ्व बेलस प्रतिसार रोग स्वरूप अग्नि दाह पाव कुष्ठ व्याधिं पीडित पाव गथे थाहां मयाव थ्वयाव भूमिसं गोल गोल चुलाव थ्वयाव त्रिरत्नया नाम बारम्बार कयाव नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकं थ्वयाव त्रिरत्नया नाम स्मरण यानाव पुण्य यानाव थ्व राजाया पाप चित्त क्षय जुल। थनंलि थ्वम्ह श्री शाक्यसिंह भगवानं भवितव्य सियाव बिज्याकम्ह भगवान करुणा दृष्टिं स्वयाव पापसं दाह जुयाच्वंम्ह अजातशत्रु राजा शान्त जूगु स्वयाव उद्धार याये मन जुयाव सकल सत्त्व कारुणिक लोकहितया नाम जुयाच्वनागुलिं समाधि बिज्याक जुल। समाधि दुनेवं राजा उद्धार यायेत श्री लोकेश्वर लुमंकाव बिज्यात। थ्व राजा अजातशत्रु जिं उद्धार याना मज्यू। श्री आर्यावलोकितेश्वरं उद्धार याइ धकं बिचाः यात। आः व अजातशत्रु राजा भगवान बुद्धयात लुमंकाः वं धाइच्वं। भगवान बुद्ध, बुद्धया अबु शुद्धोदन महाराज निम्ह अन गः कपिलवस्तु नगरय् वसपोल भगवान ल्याहां बिज्याः। कपिलवस्तु नगरय् गन ल्याहां बिज्याः धाःसा लुम्बिनी वनसं। हला, लुम्बिनी वनसं बिज्यात भगवान धकाः झीसं। जय नाम श्री बुद्ध भगवान लुम्बिनी वनसं बिज्यात धकाः झीसं छाय् म्याल धकाः। भगवान लुम्बिनी वनं अन कपिलवस्तु नगरय् वसपोल बिज्याः। होला, कपिलवस्तु नगरय् वसपोल भगवान ल्याहां बिज्याः अवस्थाय् अन पुत्र भगवान जुल, अबुम्ह शुद्धोदन निम्ह नापलानाः इमि सल्लाह साउति जुल, खँ जुल, मखु ला, कुशल वार्ता जुल। अले कुशल वार्ता जुयाः भगवानयात वं नु, हानं छेँय् नु, हानं राजपाटय् च्वनु धकाः धाइबिज्यानाच्वंगु अवस्थाय् जि राजपाटय् च्वंगु आः मखुत, जि ला बुद्ध जुइगु, जि बुद्धत्व प्राप्त याये धुन। आः वया बुद्धत्व प्राप्त जूगु ज्ञान छिमित कनाः छिमित नं उद्धार याये धकाः जि वयागु खः धकाः अथे गुगु ज्ञानया खँ फुक्कं कंसेंलि अले अन च्वंपिं सकलें चित्त बुझे जुयाः सर्वसंघ सहित फुक्कं भगवानपिन्त नुसा धकाः कपिलवस्तु नगरय् दुने दरबारय् दुने सःतू भोजन याःबलय् जिमिगु दरबारय् दुने भोजन याःबलय् भगवान धकाः भगवानपिन्त दरबारय् दुने ब्वनेगु, अन दरबारय् दुने ब्वनेगु अवस्थाय् अन सुसु नापलात धाःसा फुक्कं नापलात, मखु ला, भगवानया परिवारजन फुक्कं नापलात। यशोधरा देवी भगवानया, मखु ला, कलाः जुयाच्वंम्ह झ्यालय् च्वनाः स्वयाच्वन। अकिं व झी थन फोटो तयातःगु दु, स्व हन। हला, फोटो तयातःगु दु थन, स्व। भगवान बुद्ध वइच्वंगु लुम्बिनी वनंनिसें अन गुखः नगरय् दुने, कपिलवस्तु नगरय् दरबारय् दुने वइच्वंगु अवस्थाय् अले उके म्ये हालाच्वंगु दु, मखु ला। मैदिनी बरोबर म्ये हालाच्वंगु। तारागणया मध्येस सिथें म्ये हालाच्वंगु, मखु ला। भजन याःपिं दु, मखु ला। स्यू, भजन याइपिं दु। व भगवान तसकं तेजवन्त जुयाच्वंम्ह न्ह्यः न्ह्यः व भगवान वल। ल्यू ल्यू भिक्षुसंघपिं सर्व वइच्वंगु खन। अले अय् भिक्षुसंघपिं सकलें वइच्वंगु अवस्थाय् अन व यशोधरा देवीया सह याये मफु। दुबलय्। अले आः गुलि माया चित्त वं, माया तसकं माया वनाः झन्डै मूर्छा जुल। सःया मफु, दुने न्ह्यःने च्वंगु। सःया मफयाः भगवानं हे थन मूर्छा च्वंम्हय्‌सित दँ, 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 हे दशरथ, छाय् थ्व मूर्छा जुइमाःगु, छन्त छु दुःख जुल बाय् धकाः धयाः वइत थनाः, दशरथ देवीयात थनाः, गय् जक दुःख जुल दशरथ देवीयात। व नं हानं उलि शान्ति पारमिता धाः, वसपोल दशरथ देवीं तसकं क्षमा भालिन। व देवदत्तं व दशरथ देवीत अनेक तनेक छल्ला यानाः वइत लखय् कुर्का छ्वल, हला, समुद्रय् कुर्का छ्वल वइत, अग्निइ कुर्का छ्वल वइत, स्याः धकाः, वं धाःगु खँ मन्यं धकाः। छाय्‌धाःसा व दशरथ देवीत हरण यायेगु इच्छा, व देवदत्तया व दशरथ देवी हरण यायेगु इच्छा यानाच्वंगु, वइत हरण यानाः यंकेत स्वःगु अवस्था। अय् खँ फुक्क सम्पूर्ण शिष्यं हे स्वः महाराजं वइत दण्ड बीच्वंगु अवस्था। ए, म्वाःल, वइत दण्ड बीमाः, न्ह्याबलें क्षमा बीमाः धकाः धयाः आत्मां क्षमा ब्यू। थन पदत फुक्क तयागु। देवदत्त अय् अय् याःम्ह अय्‌म्ह देवदत्तयात व भगवान बुद्धं रक्षा यात धासेंलि अन गुगु कपिलवस्तु नगरय् वःबलय् खीर पनि पिण्डपात्र, खीर तयाः पिण्डपात्र छगः छगः दान बिल। मला, वस्त्र, कण्ठ, छु छु बीगु, अन्न पान वस्तुको नयेगु, त्वनेगु, तीगु, पुनेगु, वासः, भैषज्य, लासा, फांगा फुंगा सारा अय् व दान यानाच्वंगु अय् अवस्था। व देवदत्तं खीरय् विष तयाः नःगु। मला, अय् खीरय् विष तयाः नकाः नं वसपोल भगवान बुद्धं सीकाः व विष मारे यानाः अविष यानाः वइत अमृत यानाः वसपोलयाके दु अय् वासः। अय् विष मदय्‌का छ्वया, विष मदय्‌का बिया। अले व भोजन याकल। अले भोजन याकाः तर छु जुल धाःबलय् थःम्हं म्हू गालय् थः हे कुतुं धाःथें वइत देवदत्तयात थः हे बिखं लगे जुल। थःत थःम्हं नं भोजन यात, मला। अले अय् याःबलय् वइत बिखं लाः जुयाः सीत्यंम्हय्‌सित, अय्‌म्हय्‌सित बचय् यात। धाःबलय् जितः बचय् मयाइ। जिं ला वयागु खँ न्यनाः जिं गुगु खः भगवानयात जिं द्रोह यानागु खः, भगवानयात जिं दान मयाना। जिं संघ भेद याना, संघपिन्त दान मयाका, मला, थथे थथे जिं यानागु खः। तर तसकं याःम्ह ला व नि, मला, अय्‌म्हय्‌सित क्षमा यात धाःसा जितः छाय् क्षमा मयाइ? अले जितः नं क्षमा याइ भगवानं, जितः नं माया याइ, जितः नं उद्धार याइ, जितः नं लंका बी, जितः साप दुःख जुल, जितः थथे रोगं कयाः जि सने मफुत धकाः वात वात कनाः, फात फात कनाः, फात फात पुलाः व भगवान बुद्धयात त्रिरत्न यात। त्रिरत्न धयागु बुद्ध धर्म संघ। त्रिरत्नयात नमो लुमंकाः, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः जब वं अथे यानाः ब्वने यंकल, वया नुगलय् पाप चित्त क्षय जुयावन। व ला अजातशत्रु राजाया नुगलय् पाप दुगु जुल, छाय्‌धाःसा वं मखुगु यायेगु, मखुगु स्वयेगु, मला, मखुगु याकाः व इमिसं मखुगु यायेगु स्वयाः व लय्‌ताइगु, व याःगु पाप। मला। कर्पिन्त खःगु याकाः, भिंगु याकाः, भिंगु चित्त वय्‌काः, दान धर्म याकाः, धर्मकर्म याकाः, अले थःम्हं नं यानाः, अले अय् स्वयाः लय्‌ताइगु धकाः व धर्म। मला, भिंगु याःगु, व चित्त, बांलाःगु चित्त, सुचित्त, ज्ञान चित्त, मला, अय् चित्तं याःगु व धर्म। आः व मखुगु याःगु, कुचित्त, मला, पाप चित्त, व पाप चित्त याःगु। व अजातशत्रु महाराजया चित्त शुद्ध जुयावःगु, छाय्‌धाःसा व भगवान बुद्धयागु स्मरण यानाः, भगवान बुद्धयागु मन्त्र जप यानाः च्वनाच्वन। मला, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय। आः सेंतय्‌सं व माला जप याइ। हला? माने सेंतय्‌सं माला जप याइ, दादा, त, त, ब्वनाच्वनी। व छाय्? व पाप चित्त मदय्‌के लागि। मला, कारण छाय् ले? पलेस्वां गनं बुया वइ? झ्यातुलं बुया वइ। मला, झ्यातुलं च्वय्, लखं च्वय्, थाहां वया, लःया भ्याः तक छप्ति मदय्‌क च्वय् थाहां वया, थय् पालपाल झ्याः लखय् लाः वया च्वय् थाहां वइ। कान च्वय् अय् भ्यातुनां अय् चाहिँ नि ध्वपनं चाहिँ नि थाहां वये फुगु धाःसा झी नं अथे ध्वपनय् दुने लाना च्वंच्वं जुइ। व ध्वपनं गय् पलेस्वां थाहां वं थें थाहां वयाः अलग पाप छुटय् जुयाः, पाप धयागु ध्वपं, पाप धयागु अज्ञान। व पापया अज्ञानं ध्वपनं थाहां वयाः झी नं छुटय् जुयाः पलेस्वां थें ह्वये फय्‌के माल। झी नं अथे पलेस्वां, भगवान स्वयम्भूयात नं पलेस्वां क्यनातःगु छु? पलेस्वां, पलेस्वांके स्वयम्भू ज्योति रूप वः। कारण छु? अय् ज्योति रूप झीके दुने नं वय्‌के माल। अय् ज्योति गु खः दुने बुद्ध भगवान झीसं दुने नुगलय् वय्‌के माल। भगवान झीसं दुने नुगलय् जब वय्‌की, अले झी पाप चित्त मदयावंगु शुद्ध चित्त जुइ, ताकि व भगवान धाइम्ह क्वइसे च्वंम्ह जः खः। व भगवान धाइम्ह ज्ञानया जः खः। अकिं मञ्जुश्री गुरु धकाः झीसं थन नां कयाच्वना। भगवानया मन दुने च्वंम्ह जःयात मञ्जुश्री धाः। झीसं नामसिंह गुरुजीं अथ वज्रधर श्रीमान् दुर्दान्त दमकवरलयित त्रैलोक्यविजयवीर गुह्यराट पुरुषेश विकुण्ठ पुण्डरीकाक्ष प्रस्फुल्ल कमलानन धकाः झीसं चाहिँ थथे ब्वनाच्वंगु दइ ला। गुरुजीं थाय् थासय् बागय् बैलय् ननी चुकय् सःस्यूपिं सुनां भगवानया बारे थथे ब्वनाच्वंपिं झीसं खनाच्वनी। व भगवानया बुद्धि, गुण, ज्ञान ब्वना, हला, व भगवान धाइम्ह गय्म्ह धकाः उकिया बारे नामसिंहं दुर्दान्ततय्त तापाक, दुर्दान्त धइपिं छु धाःसा मभिंपिन्त दुर्दान्त धाइ। दमकपर, हला। पर धाःसा घ्वांछेँ बी धाः। दमन यानाः घ्वांछेँ, दुर्दान्ततय्त दमन याये, मला। दुर्दान्त मभिंपिं, बांमलाःपिं, हारांपिं, ल्वाइपिं, क्षयपिं, अय्‌पिं दक्वसित ख्यानाः दमन यानाः तापाक जुइ। छु धाःसा भगवान। मभिंपिं, हारांपिं दक्वसित सु ख्याइम्ह? अज्याःगु रूप धारण यानाच्वंम्ह सु धाःसा व वज्रपाणि। व वज्रपाणि देशना यानाच्वंम्ह। चतुर्मारयात ख्यानाच्वंम्ह खः। अले वया रूप धाःगु छु धाःसा व भगवानया रूप। चतुर्मारयात ख्याइम्ह खः। मला, गनं पिहां वः धाःसा भगवानया पुलि पुलि पिहां वः। 10 क्रोध भैरव धाइ मला। 10 क्रोध भैरव गनं उत्पत्ति जुल, भगवानया शरीरं उत्पत्ति जुयाः गनं मला। भगवानया शरीरं 10 क्रोध भैरव उत्पत्ति जुयाः पिहां वः कारण छु धाःसा इमित नमुचि मारतय्त ठीक यायेत, मला। ग्याः मखुपिं नमुचि मारय्, मला, उइत ख्यायेत, आः मारया हुन मूर्ति हे तयातःगु दु। सब स्वयम्भू भगवानया मारया मूर्ति। मला, गुम्हेस्यां थुके थन ज्ञानमल भजनय् थुके पदय् नं तयातःगु। भगवान ध्यान यानाच्वंसा गुम्हेस्यां भ्वाँय् कुंल, गुम्हेस्यां धनुष बाणं कय्‌कल, गुम्हेस्यां अप्पां कय्‌कल, गुम्हेस्यां ल्वहंतं गय् याः वः, मला। अय्‌पिं दक्वसित ठीक याः वः, मला। अय्‌जुयाः वसपोल भगवान बुद्ध अय्‌पिं फुक्क मारतय्त दमन याइम्ह, मला। हानं अय्‌पिं मारतय्त दमन याइम्ह, सह नं याइम्ह, क्षमा नं बीम्ह ला। अय्‌म्ह मार जुयाच्वंम्ह व देवदत्तयात क्षमा बिल, मला, जितः छाय् क्षमा मबी? कि जितः वसपोल भगवानं जितः नं क्षमा बियाबिज्याहुँ, जितः नं क्षमा बियाहुँ धकाः धयाः व अय्‌नं यक्व हां व अजातशत्रु राजां दुने नुगलय् तइक वय्‌काः उइके दुने च्वंगु पाप, उइके दुने च्वंगु क्लेशत क्षय जुयावंच्वन, मला, मदयावंच्वन। अले मदयावनाः अय् वंच्वंगु व भगवान बुद्धं सीकाः व अजातशत्रु राजा आः ज्ञानी जुयावल, होला, सुदान्त जुयावल। पहिला दुर्दान्त जुयाच्वंम्ह, आः सुदान्त जुयावल। बिस्तारं सुदान्त जुयावल, ज्ञानी जुयावल, वं थुइका हल, वया पाप मति मवन, आः थुइत उद्धार यायेमाल, थुइत उद्धार याःसा गय् यानाः उद्धार यायेमाली ले धकाः बिचाः यानाः स्वयाः थुइत उद्धार यायेत, थुइत आर्यावलोकितेश्वरं नं उइत उद्धार याइ। थुइत उद्धार याइ, जिं उद्धार याः वनाः नं मज्यू तप्यं। थुइत पहिला सुरुइ न्हापालाक प्रत्यक्ष क्यनाः हे धकाः क्यनाः उद्धार मयालं ठीक मजू। अकिं वसपोल आर्यावलोकितेश्वरं थुइत उद्धार याइ। उइत आर्यावलोकितेश्वरयात आराधना यात। अले व आर्यावलोकितेश्वर आराधना यानाः छु जक मिखा जक अझ थुत सुखावती भुवनय् बिज्यानाच्वंम्ह व आर्यावलोकितेश्वर सरर वयाः भगवानयात, शाक्यसिंह भगवानयात नमस्कार यावल, अन न्ह्यःने थ्यंकावल। अले आनन्द जुल धकाः धयाः अन निम्हय्‌सिया खँ वार्ता जुयाच्वंगु। थनंलि थ्व बोधिसत्वया राजा जुयाः बिज्याकम्ह श्री आर्यावलोकितेश्वर श्री शाक्यसिंह भगवानया चित्त स्वयाव भगवानया अग्रसन थ्यंकाः बिज्यात। गथिंम्ह लोकेश्वर धालसा अमिताभ गुरु बुद्ध शिरसं बिज्याकम्ह, छकः ल्हातं पलेस्वां ज्वनाव छकः ल्हातं वरदान बिज्याकम्ह, सहस्र अरुणया तेज जुन शीतल अरुण तेज दश दिशासं अरुण याक बिज्याकम्ह थथिंम्ह लोकेश्वर बिज्याक स्वयाव श्री शाक्यसिंह भगवान समाधि त्वःताः हतासं दनावनाः कोसल प्रशंसा यानाव आदर यानाव ल्हातं लोकेश्वरयात हात ज्वलपाव पद्मासन बिज्याकाव थ्व बेलस खुत प्रकारं पृथ्वी कम्प जुल। आकाशं पुष्पवृष्टि जुल। देवलोकनं हुलाहःगु हलावलिं बडा हर्ष जुल। भो बोधिसत्व महाकारुणिक, त्रैधातु केश्वर छलपोल कोसल जू मखु ला? गुलिछिनं लोकपनि लोक उद्धार याये बिज्याःम्ह छलपोलया गुबलेसं परिसं मजू। साधु साधु, धन्य धन्य छलपोल। लोकेश्वर छलपोलया दृष्टि प्रतिज्ञा, दृढ प्रतिज्ञा तकं छलपोलपनिसेनं अतीत अनागत प्रत्युत्पन्न बोधिसत्वपनि तथागत यानाबिल। असंख्य तथागतपनि जुयाव निर्वाण वन। छाय् धालसा वम्ह तथागतपनिसेनं बोधिज्ञान लानाव वलत निर्वाण मजुल, वलत जक उद्धार याइ। वम्ह छलपोलसे जा गोलजा अण्डजा धाये खेनं जव ब्वःपिं, स्वेदजा धाये चर्चिनं ब्वःपिं, हनं जरायुजा धाये पिण्डं ब्वःपिं, औपपादुक धाये पलिस्वान आदिनं स्वान सीमानं ब्वःपिं, दत्तत्व गोत्र देव दैत्य मनुष्य भूत प्रेत तिर्यक पशु पंक्षी इत्यादिनं जन्म जुल। वबलय् उद्धार याइम्ह धकं छलपोलया नाम अवलोकितेश्वर धाल। म्हिगः प्रातःकाल चर्यासं च्वना बेलस जितः छलपोलसेनं रक्षा याक। असंख्य जन्म जन्मसं छलपोल महाकारुणिक जुयाव बिज्याक। बोधिसत्वया राजा जुया बिज्याकम्ह हनं छलपोलयाके खँ छता जिं झीसं सद्गुरु अमिताभ तथागत सुखावतीसं बिज्याकम्ह कोसल जू मखु ला धकं थुके शाक्य सिंह भगवान आज्ञा जूगु न्यनाव श्री श्री लोकेश्वरं आज्ञा दय्कल। सहस्र पत्र कमल श्री भगवानयात छाया असंख्य किरणया पवित्र जुया बिज्याकम्ह जन्म मण्डल उद्धार यानाव जगत मण्डल उद्धार यानाव कम्ह श्री श्री गुरु अमिताभनं थ्व पलिस्वान बियाव श्री शाक्य सिंह भगवानयाके जि भाखानं कोसल वार्ता बिचाल याव धकं जितः आज्ञा दय्काव ब्यु धकं धयाव थ्वम्ह श्री शाक्य सिंह भगवान महाबुद्ध महाकारुणिक खः। छाय् धालसा थ्व पञ्चकाषाय दश कोस लिकित व्याप्त जुयाव कलिया समयसं दुर्दान्त लोकसं उद्धार याकम्ह धकं प्रशंसा यानाव छलपोल हताश निर्वाण मजूम्ह धकं अतिनं थथे आज्ञा दय्काव अमिताभ भगवान आज्ञा आनन्दं बिज्याक जुल थुका धकं श्री शाक्य सिंह भगवान आज्ञा दय्काव फेर लोकेश्वरं आज्ञा दय्कल, हे शाक्यमुनि भगवान, सर्वज्ञ जुया बिज्याकम्ह छलपोलसेनं जितः स्मरण याना बिज्यात, छाय् जिं छु याये माल धकं लोकेश्वरं आज्ञा दय्कूगु न्यनाव श्री भगवान आज्ञा दय्काव, हे लोकेश्वर, छलपोल सर्वज्ञ जुया बिज्याकम्ह बोधिया राजा जुया बिज्याकम्ह छलपोलसेनं मस्यू छु दु? समस्त सिया बिज्याकम्ह सर्वज्ञया गुलि ज्ञानया खानि जुया बिज्याकम्ह अथेनं जिं बिन्ति याये, छलपोलया बैरी जुयाच्वनाम्ह थ्व अजातशत्रु राजा दुष्ट मित्रया प्रसंगनं प्रसन्न जुयाव पञ्चपातकी सद्धर्मनि दक्व जुयाव संघया सत्कार यायेगुलि गनाव बिल। थःम्हं निन्दा यात। आव थ्व राजा कुष्ठरोगनं व्याप्त जुयाव व्याधिनं कयाव बडा पीडा जुया जुल। थथिंम्ह दुःख जुयाव पश्चाताप जुयाव आव त्रिरत्नया शरण वने धकं थ्वतेनं छलपोलसेनं करुणा दृष्टिं स्वयाव अपराध दक्वं क्षमा यानाव अजातशत्रु राजायात उद्धार या धकं श्री भगवान आज्ञा दय्कूगु न्यनाव तथास्तु धकं प्रतिज्ञा यानाव अजातशत्रु राजा उद्धार याये धकं हताशनं श्री लोकनाथनं राजगृह नगरसं बिज्यात। हे महाराज अशोक धकं उपगुप्त श्री भिक्षुनं आज्ञा दय्कल। बोधिसत्व धयापनिसेनं मेवता कारणसं हताश मचाव प्राणी उद्धार याये कारणसं हताश चायाव श्री श्री शाक्य सिंह भगवानसं दनाव संगम यानाव गुलित्व दयाच्वन तत्कालं बिज्यात। थनंलि राजगृह नगरया राजकुलया च्वसं आकाशनं निम्ह सूर्यमण्डल थें च्वनाव ताउति दुःखनं दाह जुयाच्वनाम्ह जनपनिस्त शीतलगु अरुण किरणया समूहनं मन वचन शरीरं सुख यानाव बिज्यानाव बियाव श्री अवलोकितेश्वरनं मनसं चिन्तन यानाव अहो आश्चर्य धकं थ्व अजातशत्रु राजा महामूर्ख महादुष्ट धकं दुष्टया उपदेशनं रत्नत्रया धकं नां हाकतिनाव पाप विमुख जुयाच्वनाम्ह गुलित पाप प्रमुख जात जुयावम्ह दुर्भिक्ष आदिनं अनेक दुःख पीडा जुइकाव अन्तकालसं नरकगामी जुइकाव थःम्हं इहलोकसं अनेक दुःख भोग यानाव नरक पात लानाव सर्वथा थ्व राजा बुझे यानाव जिं पुण्य पुण्यसंयोजनपाल बियो धकं बिना राजा बुझे मजुवं प्रजा बुझे जुइ मखु। हनं थ्व राजा शान्त यानाः नं शान्त मजुवंम्ह महाक्रूर दुष्ट मित्रया बससं च्वंम्ह केवल धर्मया खँ जक कनाः नं जीगु मखु, प्रतीत जुइ मखु धकं छाय्‌नं धालसा वम्ह श्री शाक्य सिंह भगवानं 100 कोटि सैन्य परिवार जुयाच्वंम्ह काञ्चनापुर राजा नमुचि मारयात शान्त याना बी फुम्ह खमनयात नं थथिंम्ह शाक्यमुनि भगवानं थ्व राजा शान्त याये मफु धकाः धासेंलि थ्वयात उपाय पारमिता बढा प्रयोजन यायेमाल धकं महादुष्ट जुयाच्वंम्ह थ्व राजा प्रत्यक्ष क्यनसा जक प्रमाण जुइ धकं मानं जुइव धकं न्हापाम्ह जूगुलिं नं जवगुलिं नं न्हापा मखनाः नं खंगुनागुलिं नं न्हापा मन्यनागु न्यनागुलिं नं जक थ्व राजा प्रतीत जुइ धकं मनय् तयाः सत्त्वपने वगुलि रूपनं चिन्तन यानाव वगुलि रूप धारण याकम्ह जि धकं आवनि वया नाम व्यर्थ धकं थुति मनसं भालपाव श्री अवलोकितेश्वरनं आकाशनं क्वहां बिज्यात। आः थन भगवान बुद्ध व करुणामय निम्हस्यां खँ ल्हानाच्वंगु क्यं, हँ? करुणामय व भगवान बुद्ध निम्हस्यां खँ ल्हानाच्वंगु, झीत क्यनाच्वंगु। झीसं खनाच्वंगु छु धाःले भगवान बुद्धं व ठक्क मिखा तिसिनाः आराधना याः व करुणामय बिज्यात धाः। करुणामय बिज्यानाः का थन बिज्याहुँ धकाः धयाः फ्यतुकेसां पद्मासनय् करुणामय बिज्यात छथाय् छथाय् भगवान निम्हस्यां वार्तालाप जू। भगवान व करुणामय। च्वय् अमिताभ गुरु आनन्द गुरु मखु ला धकाः न्यं। करुणामयनं छ्यनय् सिरय् अमिताभ धारण यानाच्वंगुलिं यानाः धाः। झी गुरु अमिताभ ठीक जू मखु ला धकाः न्यं। आनन्द छपिं हला खेँ नं बूपिं, चःति नं बूपिं, हला, जरां बुयावःपिं, सारा जगतय् गुलि नं जन्म जुयाच्वंपिं दु। हला, झीसं खनाच्वं नि। हला, खेँ नं बूपिं सु धाःले झंगःपंक्षी त, हला, अन वया न्ह्याना वइम्ह सर्पतय्सं बुइकी नि, खेँ नं बुयावइ नि, हला। अय्‌पिं गुलि नं दइच्वंपिं, इमित दक्व नके च्वंके याइम्ह सु? करुणामय। चःति वन, तिकी तिकी चःति वनाः अनेक जुयाः, उखें जुयाः, लः जुयाः, लखं सिमाय् नं लः तिकी तिकी वनाः, उखें वनाः, उखें जुयाः जन्म जुइपिं छु? पशु पतंग, की पतंगत, हला। की पतंगारि धाइ, लखं अन वयाः, गनं गनं वयाः, लखय् स्वात न्यालम्याः जुइ, न्यालम्याःसां अन एक जुयाः वयाः, पति जुयाः वइ, छु छु कीत यक्व जुयाः वइ। अय्‌पिं की पतंगारि धाइ, अय्‌पिं की पतंगारि यक्व आयु मरुपिं, अय्‌पिं गुलि नं जूपिं, अय्‌पिन्त नं वसपोलं नयेगु त्वनेगु दक्व चूलाका बियु। अले जरां बुयावइच्वंपिं, धाउ झीपिं मनू जुल, पशु जुल, हला, तप्यंक रूप धारण यानाः जन्म जुइपिं। अले ख्वाः मरुपिं, ख्वाः दुपिं, तुति दुपिं, ल्हाः दुपिं, ल्हाः मरुपिं, तुति मरुपिं, अय्‌पिं गुलि मला डम्बी, घसरय् ज्या वनीपिं, मेमेपिं जनावर जन्तु, अय्‌पिं फुक्कसित नका त्वंका दक्वसित छपिं गुबलें परिश्रम मजू ला। करुणामययात गुबलें परिश्रम मजू। सारा संसारय् गुलि नं दइच्वंपिं प्राणीपिं खः, व प्राणीपिं फुक्कसित नके त्वंके ज्या यानाच्वंम्ह छपिं अथे गुबलें परिश्रम मजू। सारासित दक्वसित नका त्वंका नं यानाः नं अन गुलि च्वंच्वंपिं, नरकय् च्वंपिं पापीतय्त तकं उद्धार यानाः नका त्वंका याना वनाः इमित गुगु ज्ञान गुण खँ कनाः राक्षस, प्रेत, तिर्यक ला थ्व दु। थ्वपिं पापीत गुलि नं दइच्वंपिं, राक्षसत गुलि नं दइच्वंपिं, द्यःत गुलि नं दइच्वंपिं, अय्‌पिं फुक्कसित उद्धार याना जुयाच्वंगु करुणामय। व खँ न्यंकाः जुइ। दक्वसित धर्मया खँ न्यंकाः, हला। द्यः जुयाः आकाशय् अन गुलि आनन्द सुखं व च्वंच्वन धाल, हला। अले व करुणामयनं गिटार खना क्यनाच्वंगु दइ। आः हे गिरवा धाइ, मखु ला, थय्‌कः यानाः मण्डला, व्हील अफ लाइफ धाइ, मखु ला। व्हील अफ लाइफ धाइ, थय्‌कः यानाः क्यनाच्वंगु, मण्डला खना क्यनाच्वंगु। कि व छथाय् द्यःपिं, छथाय् राक्षसपिं, हला, मण्डलय् अयो खुगू खड्गति धाइ झीसं, खड्गति प्राणीपिं, खड्गति जुइ, चायाच्वं। उके उके क्यनातःगु मला गिटार खनाच्वनी, छथाय् व द्यःपिन्थाय्। अले व गिटार खनाच्वंगु कारण छु ले? उके आवाज वइ, कलिङ आवाज, गिटारया आवाज वइ, मला। व गिटारया आवाज गुलि तक वइ, खः ले? गिटारया आवाज गुलि तक वइ? ट्रेङ वयाः छिनभरय् स्वात। त मरे, अय्‌धाःगु मतलब द्यःपिं नं गुलि नं दइच्वंगु पुण्यया प्रभावं द्यः जुल। अले द्यः जुयाः मौज मस्ती यात, चाःहिला जुल धाःथें उयो पुण्य ला सुरु मदया वना वना आखिरय् हानं विपाकय् बढे जुइ माल। वं यानाच्वंगु विपाक गुलि नं दइच्वं, दया मदुसा मनुष्य जन्म कयाः वने दत, मखु ला धाःसा छुं नं रोगय् व बढे जुइ। हला? अय्‌जूगुलिं द्यः हे जक जुयाच्वनां नं मज्यू। राक्षस जुयाः नयेगु त्वनेगुलिइ आसक्त जुयाः, अय्‌लाः त्वनाः गय् आसक्त जुइ नि। मौज मस्ती, इपिं नं मौज मस्ती नि, हला? द्यःपिनि अरू मेमेगु तरिकां मौज मस्ती, गय् मौज मस्ती धाःसा द्यःपिं नं अले अय्‌लाः त्वनाः मौज मस्ती याइ, हला? अप्सरा प्याखं ल्हुकाः इन्द्र, अप्सरा प्याखं ल्हुकाः मौज मस्ती याइ। अले इपिं नं अथे राक्षसत दैत्यत, इपिं नं अथे कन्हय् मोह यानाः मस्ती यानाः इपिं अथे। अले इमित नं अथे, छिमिसं न्ह्याक्व मोह यानाः सनाः यक्व त्वनाच्वना जु, हला, छिपिं नं थथे च्वं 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 आखिरय् विपाकय् बढे जुइ। मनुष्य जूसा छुं न छुं धर्मकर्म यानाच्वने फु, छुं नं थुइके फु, अनं निर्वाण पदय् जन्म नं जुइ म्वाःक, मरण नं जुइ म्वाःक। उके दुने व्याधि रोग, मला, जन्म, जरा, व्याधि, मृत्यु, मला, उके मुरी च्वने म्वाःक। निर्वाण पदय् वनाः मनुष्य जन्म वंगु, तप्यंक निर्वाण वंगु। अय् यायेफु। अकिं मनुष्य जन्म धइगु सिके तःधं, थ्व दुर्लभ जुयाच्वंगु मनुष्य। थ्व हे मनुष्य जन्मय् झीसं छुं याये मफुसा मेबलय् छु जन्म याये फइ? व मनुष्य जन्म धइगु अज्याःगु दुर्लभ जन्म। ताकि थ्व हे जन्मं तिनि निर्वाण पद वनी, थ्व हे जन्मं तिनि कृष्ण जुइ दइ, थ्व हे जन्मं तिनि राम जुइ दइ। मला, थ्व हे मनुष्य जन्मय् मखु ला इपिं रामकृष्ण धाइपिं जन्म जुइ। द्यःपिं मखु ला इपिं। आखिरय् जन्म सुके जू धाःसा मनुष्य लोकय् जन्म जुयाः इपिं नं मोक्ष वन। राम नं मोक्ष वन, कृष्ण नं मोक्ष वन, इपिं द्यःपिं मोक्ष पदय् वन, निर्वाण पदय् वन। शाक्यमुनि भगवान नं मनुष्य जन्म जूगु खः। इपिं नं गन वन? मोक्ष पदय् वन। थ्व हे मनुष्य जन्म, इपिं थ्व मनुष्य जन्म धइगु अज्याःगु चिज कि मोक्ष पद वनेत मुख्य व चाहिँ धर्म यायेगु मुख्य व थाय् थ्व खः। थनं तिनि वने, उलं तिनि। थ्वयागुलय् लाक बिचाः याये मफुसा गुलय् जाये। आः मृत्यु जुइच्वंम्ह व अजातशत्रु अय् मतिइ वनाच्वंम्ह व अजातशत्रुं लुमंकाः वं धर्म, भगवानयात लुमंकाच्वंगुलिं भगवान बुद्धं व अजातशत्रुयात रक्षा यायेत करुणामययात सःताः करुणामययात धयाः छपिं तसकं अय् सारा जगतयात उद्धार याकाच्वंम्ह, अकिं छपिसं व अजातशत्रु राजायात उद्धार याःवने माल। छपिं उद्धार याःवने माल। छपिसं उद्धार याःवने, व गय् मभिंम्ह, थौं भिं जुयावल, मति भिनावल, ज्ञानी जुयावल। आः वइत उद्धार याःवने माल धकाः अले धायेगु कासा। गुबलय् हथाय् चाइबलय् धाःबलय् बोधिसत्व धाइपिं हथाय् चाइगु धाःगु छु? मनूतय्त उद्धार यायेत ला, सुयातं नं उद्धार यायेत धाःबलय् बोधिसत्वपिं पहिला हथाय् चाइ। अले हथाय् चायाः वसपोल ला आकाश मार्गं च्वय् वन, सहस्र अरुणाया तेज धकाः धाइ, सहस्र अरुणाया तेज, यक्व तेज वइच्वं। लोकनाथ श्री करुणामय मच्छिन्द्रं। झीसं म्ये हालाच्वंगु। धन्य धाय लोक, झीसं लोक क्यना वयाच्वंगु। धन्य धन्य लोक। अकिं व लोकेश्वर छपिं वना याःबलय् व सहस्र तेजय् अरुण वय्‌काः आकाशय् च्वय् थाहां वनाः व क्वहां वयाः व अजातशत्रु राजा च्वनाच्वंथाय् आः वनाः तप्यंक वनाः उद्धार याःवने धकाः आः बिचाः याना स्व। अज्याःम्ह नमुचि मारीच जितय् याःम्ह भगवानं ला उद्धार यायेत तप्यंक उद्धार मयाः धाःसा जि तप्यंक वनाः उद्धार यायेत धायेवं ला वं जिगु ज्ञानया गुणया खँ वं काइ मखु। आः थुइत गय् यानाः याये माल ला, खनाः नं मखनाः, मखनाः नं खनाः प्रत्यक्ष रूपं प्रत्यक्ष यानाः क्यन धकाः धाःसा जिं थ्व पत्याः जुइ, थ्व खँ खंनि, धर्मया खंनि, अकिं थुइत उद्धार प्रत्यक्ष यानाः उद्धार यानाः क्यने माल धकाः अय् भावना वय्‌काः थ्व जिं क्वहां वनाः क्यनेगु व्यर्थ मजुइकेत, उइत पत्याः याकेत आः जिं अनेक अनेक रूप धारण यानाः जुयाच्वनाम्ह, मला, करुणामय रूप धारण याइगु, करुणामयनं अनेक अनेक रूप धारण, गुबलें बुइम्ह, गुबलें बम्ब, गुबलें सलयागु, हला। वसपोल करुणामयनं अलग अलग रूप धारण, गुबलें लःयागु, अनेक अनेक रूप धारण याइम्ह का। आः झी करुणामयनं राक्षसी रूप धारण यानाः वन, मला। कामरु कामाक्षी वनाः अन तिनि वय्कलं राक्षस रूप, राक्षस चिधंम्ह काय्मचा जुयाः धारण यानाच्वंगु रूप धारण, अनेक अनेक रूप धारण यानाः सुइत दु किसिमं उद्धार यायेत रूप धारण याःसा ठीक जुइ धकाः अथे रूप धारण यानाच्वंम्ह जि धकाः कनाच्वंगु, करुणामयनं बिचाः यानाच्वंगु। अय्जुयाः उइत नं अथे रूप धारण यानाः क्यनाः तिनि थ्व उद्धार जुइ धकाः अथे रूप धारण यायेत वं क्वहां वल। आकाशं क्वहां वल। आकाशं क्वहां बिज्यानाः व बिज्याःवं छेँ मात्रं 18त कुष्ठं कयाम्ह थें कुष्ठं धारण याकम्ह जुल। सुग्वःम्ह सुसु खन। तजपनिसेनं दशा दिशानं अरुण थें ह्याउँसे च्वनाव स्वयाव आश्चर्य चायाव हर्ष चित्त यानाः आकाशं क्वहां वंम्ह पुरुष स्वयाव गुलिसिनं जनपनि वया थासय् स्वत। 18नं कुष्ठर रूप जूवम्ह रोगी सियाव थ्व सुखें धकं थ्वम्ह झीसं राजा अजातशत्रु कुष्ठरोगनं पुरुषनं गन मथ्यन दुहां वल थन धकं गनं झीसं छेँ मात्रं खुन्हु शुभ जुइव सुख जुइव धकं ग्वम्ह राजा पञ्च महापापी जुयाव कुष्ठ व्याधिनं कःम्ह ग्वम्ह पुरुष थ्व जुइ धकं फव धकं छम्हया दोषनं झीसं थथिंगु अशुभ जुल। आव निम्हया दोषनं गुलिसिं अशुभ जुइव जुल जिथें झीसं देश थें धकं थथे धायाव हाला फुफु फुत्कार यानाव थनं बेला वने मते धकं गनाव थव थव छेँ दुहां वन। आव अनं क्वहां वयाः कुष्ठ रोग, 18 कुष्ठ रोग हानं थनं छचाःकलं हि वया, न वया, ध्वगिना, पटपट तज्याना, हि दाइ वया, पटपट तज्याना, हि वया, फुफु फुत्कार। आः फुये फुत का थन धकाः अथे यानाः हालागु खः, वये फुये फुत, आः सिये सिन धकाः अथे धाय्‌काः वइच्वंगु व गुखः अन च्वंपिं लोकजनपिं मनूतय्‌सं छम्हय्‌सिगु दोषं, हला, झीगु देशय् आः गुलि जक दोषं लगे जू, उइगु दोष, जुजुया दोष लगे जू, मखु ला, मेगु कनाः वया नि। 10 दिक लोकपालपिं द्यःतय्‌सं सुनानं मसः। गय् गय् वासः याये धकाः धया, गय् गय् अन अम्सं द्यःद्यःपिन्त, हला, बलि बिल। दुगुचा, फै, म्ये, चुलेचा, अन अनेक अनेक बलि बियाः स्यानाः, बलि बियाः थ्व दोष निवारण जुइमा, रोग मदये वनेमा, जुजु म्वायेमा धकाः अनेक तनेक गुलि वं इमिसं याःगु खः। छम्हय्‌सिगु दोषं उन देशय् हला अतिवृष्टि, अनावृष्टि धकाः धयागु। अय् देशय् थःथः ल्वापु, थःथः मैता जुया वइच्वन धाःसा, अय् दोष जुल धाःसा निम्हय्‌सिगु पाखें गुलि दोष जुल। थुयो नापं नं झी वने जुइ मखुत, झी कान्हु झी बिस्युं धकाः इपिं मनूत नं थःगु थःगु छेँय् उइथाय् न्ह्यःने मवंसे व रोगीम्ह ध्वगी नवयाच्वंम्ह उइथाय् न्ह्यःने मवंसे इपिं दक्व थःथःगु छेँय् बिस्युं। थ्व बेलस त्रिरत्नया नाम स्मरण यानाः गुलिं नं पुण्यया तेजनं वंम्ह अजातशत्रु राजा चित्त प्रजापनि उपरसं वइ मैत्र भाव जुयाव थनंलि थ्व राजानं दारक जन छम्ह सःताव आज्ञा दय्‌कल, हे दारक, हुँ धकं झीसि देशसं स्वल हुने धकं प्रजालोकपनि छु छु यानाच्वन थें, छु छु खँ ल्हानाच्वन थें, गुलिसिं सुख दु व, गुलिसिं दुःख दु व, स्वस्थपिं गुलि दु व, अस्वस्थपिं गुलि दु व, पापसं चले जुयाच्वंपिं गुलि दु, पुण्यसं चले यानाच्वंपिं गुलि दु। स्वल हुने धकं राजानं आज्ञा दय्‌काव न्यनाव थ्व दारकनं राजपुरनं पिहां वयाव राजगृह नगरया शहरसं च्वंगु ढोका ढोकासं दुहां वनाव मार्ग मार्गसं सर्वत्र स्वयाव खनाव न्यनाव चाःहिलाः लिहां वःगु फेर लिहां वःगु बेलस राजकुलया दरवाजा न्ह्यःने समीपसं रोगी पुरुष छम्ह खन। गथिनं रोग पुरुष धालसा कुष्ठ व्याधिनं शरीर व्याप्तमान जुयाच्वंम्ह सुसु झसुकाल तयाव च्वन, घाल ध्वगिनाव हि वयाव दुर्गन्ध नवयाच्वन, तुतां ज्वनाव बलं पलाः छिनाव न्हसपलातं च्याकपलाति छिनाव हिं प्याकलाव अधिर जुयाव न्याये मफयाव भूमिसं गोल गोल तुलाव हनं बुलुं बुलुं नं दनाव हिकिगुलिं नं तुतां नं नयाव हे महाराज, हे महाराज, जितः उद्धार या धकं हालाव ख्वयाव च्वंम्ह हनपति चलख भुजिनं भुंकाव न्यानाव शरीर कम्पमान जुयाव म्ह थरथर खाकाव च्वंम्ह थथिंम्ह कुष्ठ रोगी पुरुष खनाव थ्व राजपुरुष दारकनं खनाव करुणा चायाव छ सुख गनं वया धकं छाय्‌नं वया धकं न्यन। थ्व बेलस थ्व रोगीनं धायाव हे महापुरुष, जि परदेशी बडा पापी जि धकं महाराजया दर्शन याये धकं वया बडा आशानं थन मफु मफु वया। साधु साधु, हे महापुरुष दारक, हे पासा राजाया दर्शन बियाव जितः उद्धार याव धकं रोगीनं बिन्ति याकूगु न्यनाव बुलुं नं हुँ हुँ, बुलुं नं बुलुं नं वाये वाये जिं राजाया दर्शन लाका बी धकं जि राजपुरुष खः धकं धायाव हताश चायाव, छ हताश चाये मते धकं धायाव आशा भलसा बियाव थ्व राजपुरुषं राजाया थासय् यानाव वना हयाव राजायात बिन्ति यावल। आः व झिंताता रोगं गथे राजायात रोगं कयाच्वंगु खः अथे, हला। हि वय्क न वय्क व अनं वइच्वन। अले राजाया छु धाः धाःसा मतिइ वनाच्वन, भिंगु मतिइ वनाच्वन कि भगवान बुद्धयागु नां लुमंकाः भगवान जितः रक्षा यानाबिज्याहुँ धकाः धाःगु। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय। व अजातशत्रुयात रक्षा यायेत जितः छाय् रक्षा मयाइ? गय् गय्‌पिन्त रक्षा यायेत भगवानं गय् गय् वसपोलं यानाबिल धाःसा जितः जक रक्षा छाय् मयाइ धकाः अयो गुगः पाप चित्त मदय्‌काः भिंगु चित्त यासेंलि वया पाप चित्त मदय् जुयाः अले वया छकः छु स्वयेमाल धाःसा सारा सम्पूर्ण देशय् दक्व थासय् नं दुःखीपिं गुलि दु, दरिद्रपिं मखु ला गुलि दु, नये मखंपिं गुलि दु, त्वने मखंपिं गुलि दु, धर्म यानाच्वंपिं गुलि दु, ज्ञानीपिं गुलि दु, अले साहुपिं महाजनपिं गुलि दु, पुण्य यानाच्वंपिं गुलि दु। अथे धकाः सारा प्रजाया प्रति हालखबर जितः कं, थाय् थासय् वनाः कं धकाः धाःगुलिं व दारक जनं व उइत सेवा यानाच्वंच्वंम्ह, राजायात सेवा याःगुलिं टहलय् यानाच्वंम्ह, वइत सेवा यानाच्वंम्ह व दारक जन वं सारा थासय् स्वः वन, राजाया हुकुम अनुसार स्वः वना, स्वः वना थाय् वं भिंपिं छम्ह हे मखं, हला। वं भिंपिं छम्ह हे मखं, उखें थुखें स्वस्वं स्वस्वं चुक ननी, हला। सारा थाय् बाय्, ध्वाखा पिने, ध्वाखा दुने, दक्व थासय्, देशं पिने, सारा थासय् स्वयाः लिहां वयाः दरबारय् वयाः राजायात खँ कने। राजदरबारय् क्वसं हे छम्ह अय्‌म्ह रोगीम्ह गुम्ह 18ता अष्टादश नं कःम्ह व मारं कःम्ह खना। अले व न्यनाच्वन, छ छु खः, छ थन छाय् वयागु धकाः न्यनाच्वन। वं धायेच्वन, हे महाराज, जितः दर्शन ब्यु, हे महाराज, जितः दर्शन ब्यु धकाः हालाच्वंगुलिं यानाः वया अचम्म जुयाच्वन। छाय् महाराजया दर्शन याः व? मला, रोगीम्हस्यां रोगी हे छाय् स्वः व धकाः वं छाय् ले छाय्, आः राजाया रोग गुलि नं जुयाच्वंगु ला वया ल्वः हे मं का। मला, वइस्यां नं अप्वः रोग जूम्ह खनी नि। अय्‌जुयाः वया व कति माया वं, राजायात माया ला वनाच्वंगु हे दु, तर वइस्यां नं व रोगीम्ह खंगुलिं यानाः वइत माया वं। झीसं गुलि नं मनूतय्‌त अय् किसिमं स्वयेमाल। झीसं अय् किसिमं छाय् स्वयेमाल धाःसा झीस्यां यक्व धनीपिं, यक्व धिबा दुपिं, अय्‌पिं स्वयेस्यां नं झीस्यां कमजोरपिं स्वयाः, ओहो, थ्व ला साह्रै दुःखपिं खः, थुपिं थ्व नापं चाहिँ नि झीसं दान धर्म यायेमाः धकाः गु अय् भावना जागृत यानाः थुमित उद्धार यायेमाः धकाः स्वयेमाल। मला। अय् दृष्टि मेगु किसिमं झीसं नं स्वयेमाः, दृष्टि पाकेमाल। मला, जि नयेम्ह, जि स्वये सिके गरिब जुयाच्वन, जि नं व गय् धनी, वं गय् मोटर गयाजुल, वं गय् अन सुख यानाजुल, वं गय् यानाजुल धकाः अय् किसिमं झीसं दृष्टि अय्‌थाय् लगय् कि झीसं उन्नति याये फइ मखु। झीसं उन्नति याये ला व ला तसकं मरुनि, वया झीस्यां नं जि अझ अप्वः दनि का। वइस्यां नं जि भचासां सुख तिनि का। मला, अय् धकाः भावना जागृत याये। छम्ह मनू लँय् वनाच्वंम्हय्‌सिया, उखुन्हु तिनि स्वया, लँय् वनाच्वंम्ह छम्हय्‌सिया लाकां मदयाः सापय् दुःख जुल। लाकां मदयाः दुःख जुयाः, अरे भगवान, लाकां मदयाः जितः साह्रै दुःख जुयाः, लाकां माल धकाः माःगु लाकां सुया, उखें थुखें वं क्वं जुल, मला, लाकांया लागि क्वं जुयाच्वन। ज्या याये फुम्ह मनू लाकांया लागि क्वं जुल। वं तुति मरुम्ह छम्ह खन, मला। तुति हे मरुम्ह। तुति मरुम्ह खनसातं ला वया झसंग वन, या मां, जि ला तुति दु। मला। कम से कम जि न्यासि वनाः उखें थुखें जुयाः ला जुइफु, व लाकां मदयाः जितः उलि पाइ ला। मला। तुति हे मरुम्हय्‌सिया, वया ला तुति मरुबलय् ला, वया ला न लाकां न छु। मला। अबे, थ्व ला तुति, जि लाकां मरु धकाः जि नं मछिंके ला म्वाः वःखुन्हु सा धकाः वं। मला। वं बिचाः यात। अय्, मतलब झी दृष्टि पाकेमाल। व दारकं अय् दृष्टि वया पात, वया माया वन, व प्रति, अले वा वा, जिं छन्त जुजुत नापलाके वा। आः जुइथाय् सुं हे मवये धुन, मला, सुं हे, सुं छम्ह हे मवये धुन। वइत माया याना वइपिं ला सुं हे मवये धुन। वःसां नं, आः वासः याःसां नं वासः लगे मजू। न्ह्यागु वासः याःसां मयः, छाय् कारण धाःसा व पाप यानाच्वंगुलिं उकिया पाप प्रभावं यानाः वं वासः याःगु लगे मजूगु। आः वासः याइम्ह सु ले? भगवान करुणामयपिं पिं वःगु, उइत वासः यायेत, छाय्‌धाःसा व पाप मति क्षय जुयाच्वंगु नि, भगवानं उइत स्वयाः, मला, इमिसं मस्यू। अले व रोगीम्ह रूप धारण यानाः वःम्हय्‌सित, का वा जिं ब्वनागु वा छ, राजायात ब्वनागु जि नापलाःगु जि, वया सेवा यानाच्वनागु जि दारक खः धकाः बुलुं बुलुं उइत भरोसा बियाः वल, न्याखे वने फु मखु, अथे धाराक भाराक लडय् जू, जि वयाच्वनागु चल धाःगु पति, हला, पतिं न्यानाः भुइँ नं भ्वाइँ भुंकाः वयाच्वंगु भगी नव, अय्‌सां नं उइत अय् भावना वं मतसे उइत जुइत नापलाकेत ब्वनाः। व महाराज निसि बिज्याहुने झीझी देशया समाचार। राज्य उपद्रव जुयाच्वनागुलिं नं रोगीपनि वृद्धपनिसेनं दुष्ट देवताया उपद्रवं झीझीसेनं बडा दुःखी सियेमाल धकं हालाच्वन। गुलिं वात रोगी, गुलिं पित्त रोगी, गुलिं श्लेष्म रोगी, गुलिं सन्निपात रोगी, मातृबन्ध, पितृबन्ध, अरहतबन्ध, तथागत दुष्टो चित्तबाध संघकार निवारणं, संघ सत्कार निवारणं, थथिंनगु थथिंनगु पापनं झीझीसं थथिंनगु दुःख जुइमाल धकं महाराज छलपोल निर्दया यानाच्वन। गुगुलिसिनं लोकपनि प्यत्याग पास प्यासागुलिनं क्वचिनं गुलिसिं उन्मत्त जुयाव थिथि कलह जुयाव दायाच्वन। गुलिसिनं गबलेसं महाकरुणावन्त जुयाव झीसं रक्षा याइखे धकं हालाच्वन। थथिं थथिंनगु दुःखी लोकपनि मात्र खना, सुखी लोक धयापिं छम्ह हे मखना धकं न्यना नापं मयागु पाला पाला चक धकं हालाव न्यने मदयाच्वन खनाव व महाराज खँचात बिन्ति याये, जिगु बिन्ति निसि बिज्याहुँ, बडा करुणा चायापुम्ह परदेशी छम्ह राजद्वारसं समीपसं जिं खना धकं व महाराज जितः उद्धार याव, जितः उद्धार याव धकं बुलुं बुलुं हालाच्वन। 18ता पुस्तं कवःम्ह हिनकिगुलिनं तुतामं ज्वनाव च्वन, घालसं भुजिनं भुनाव च्वंगुलिनं म्ह थरथर खानाव थथिंम्ह थन जिं ब्वना वयाव खना कृताञ्जलि यानाव बिन्ति यात, हे साधु कल्याण मित्र, दूर देशनं जि वया, जि परदेशी महादुःखी जि, जितः महाराजया दर्शन लाका ब्यु धकं अनाथ जि धकं हालाव च्वंम्ह थ्वयात राजानं दर्शन लाका बिये, जि राजपुरुष खः थुका धकं जि तुति जिं आशा भरोसा बियाव तर्कानं वया जिं छलपोलयाके बिन्ति यात वया। थथिंनगु करुणा चायापुम्ह मेम्ह सुं नं मदु, व थथिंम्ह ब्रह्म रोगनं दग्र जूम्ह सुं नं मेव मदु। वम्ह परदेशी छलपोल थें छलपोल सियानं स्वये बिज्याहुने, स्वसे बिज्याहुने छलपोलया सिनं अधिक रोगी धकं देवतापनिं मां अबुया नाम स्मरण यायेगु त्वःताव राजाया नाम जक कयाव च्वन। थ्वया छु कारण खः थें धकं वम्ह रोगी जा अदिन जुइ फुव, विलम्ब याये मते, तत्कारणं दर्शन बियाव उद्धार याव हे नरदेव। आः वं समाचार कं च्वन जुइत मला, जुइत समाचार कं च्वन, हे महाराज, स्वये बिज्याहुँ, थन जिं खनाच्वंपिं मभिंपिं जक खन धकाः धाःसा झीगु देशया समाचार न्यँ। रोगीपिं, वृद्ध बुरीपिं गुण हालाच्वनाच्वंगु दु। इपिं नं हला दुष्ट देवदत्तया खँ न्यनाः उयो उपदेश यानाः बडा दुःख सी माल। छाय्‌धाःसा भिंगु खँ मन्यंकल, भिंगु खँ सल्लाह साउति मबिल। हला देशय् सल्लाह साउति बीपिं मनूत भिने माली। देशय् सल्लाह साउति बीम्ह व देवदत्त, व जुजु अजातशत्रु राजा, वयात सल्लाह बीम्ह व। आः व देवदत्तं अय् सल्लाह ब्यूगुलिं यानाः व देशय् ला बडा दुःख जुल धकाः बुरा वृत्ति सुनां यानाः जू धाःसा देवदत्तं यानाः हे जू धकाः अथे हालाच्वनाच्वंपिं बडा दुःखीपिं जक खन जिं। रोगी नं गय्‌पिं, बाथ रोगीपिं, बाथ रोगी धयाः ला धाये म्वाल मला, बाथ रोगी गौचा गौचा वया धातुति संके मज्या, हँ? बाथ रोग तुतिया एकदम संके मज्या, कुना बाथ रोग। पित्त रोगीपिं म्हासु वये जुइ मला, बाथ रोग, पित्त रोग, सन्निपात रोग धयागु, ज्वर जक वयाच्वनीगु, ज्वर जक वयाच्वनीगु, छुं हे वन। अले श्लेष्म रोग, दीर्घ रोगी धाइ, हँ। थज्याः थज्याःपिं रोगीपिं हे जक जिं खना। भिंपिं ला सुं हे मखन। मातृबन्ध, पितृबन्ध, मांबौत ब्वःबीपिं, लाकुपाकु धाइपिं, मांबौ धाःगु खँ मन्यनीपिं, मला, ल्वाना जुइपिं, आः मांबौ धाःगु खँ मन्यनी धाइपिं गय्‌पिं धाःबलय् थौंकन्हय् धायेमाल धाःसा छेँ त्वःता वया गजि सालीपिं, मला, सिसमाय् सालीपिं, सुखं च्वना जे मजूसा लुट मार याना, अय् मातृबन्ध, पितृबन्ध। अरहत बन्न, अरहत धाइपिं भगवान बुद्धयागु खः जुइत लायक दुपिं, क्लेश सत्य मदय्‌काः स्वयेधुंकूपिं, स्वयापिं भगवान हे जुइधुंकूपिं अरहत बन्न, अरहतत नं मानय् मयाना, व भगवान बुद्धत मानय् मयाना, तथागत दुष्ट, तथागतयात दुष्ट चित्तवाद याना, सत्कार याइपिं मखुपिं, संघपिन्त भोजन मयाकीपिं, मला, संघ निवारण याइपिं, लाकोपाको धाइपिं संघपिन्त। थथे पापी पापी जक जिं खन, दुःख ज्वन लोकपिं जक, दुःख लोकपिं, दुःख हे ज्वंक जूपिं मनूत जक खना। महाराज, निर्दयीपिं मनूत जक खना, भिंपिं मखना, भिंगु लं पितःपिं हे बांलाक मखं। नये मखंपिं, च्वने मखं, गंसि गंसिपिं। थ्व प्यत्याःगु प्यास चाःगुलिं अले चिनाच्वंपिं। हला, गंसि गंसि या, भाट्ठ भाट्ठगु लं पिहां। झी गय् जुइ, झीसं स्व अन, हला, गन? अफ्रिका, अफ्रिका देशय् सोमालिया धाःबलय् झीसं न्हापा न्हापा स्व टिभी मला। नये मखना, लं भाट्ठ भाट्ठ जुयाः थः पुलि थम्हं वान्याना, ए, गंसि गंसि गंसि। पित्याः प्यास चाः नये मखं। छु नये? नये मखु। चा नये माःगु चा। चा नये माःगु, चा नये माया जुल। झीसं चा नये माःगु, झी नं चा नये माःगु। इपिं डाइरेक्ट चा नःपिं, झी चां बुया वया, मला, काउली, फलफुल, आलु, पालु, हँ? अय् फुक्क नये, वया चां बुया वल। मला, झी नं चा नये, तर उकिं बुया वया। डाइरेक्ट मखु। न्हापा न्हापा पहिला सुरु सुरुइ झीसं पृथ्वी मण्डल, मला, ब्रह्म लोकं क्वहां वया पृथ्वी थ्व लोकय् पलाः तःवल। अले पलाः तःवःबलय् थ्व संसारय् दक्व खिउँ च्वं, खिउँ च्वं, मचामचा। अन्धकार, सूर्य चन्द्र सूर्य नं मदु, खिउँ च्वं। गन खन धाःबलय् थःथःगु मतं त्याः, जस्तै पुलपुल ज्या धाःबलय् मत त्याना, वनी, मला। मत त्याका जुइ छु ला पुलपुल ज्या, झी नं अथे मत त्याका जुइ जुइ ला, झीके मत दु का। झीके मत त्यानाच्वंगु दु। झीसं मखं का, झीगु मत झीसं मखं। त्यानाच्वंगु दु, सारा सकसियां, सकसियां नं दु, त्यानाच्वंगु दु। तर व दुने च्वंगु मत झीसं आः होश मयाः, होश तयाः विपश्यना ध्यान यात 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 थःगु मत त्यानाच्वंगु, थःम्हं खनी, दुने च्वंगु द्यः खनी, खंके ला माःनि। अय् जुयाच्वंगु समय खय् पृथ्वी वयाः आः ल्हातं थिल, आः नइसःबलय् माकुसे च्वं। छु धाःबलय् मला न्हापा नाइच्वं, पृथ्वी नाइच्वं, मला। अले नाइच्वं, आः व नलं त्वनं लिपा कालान्तर जुइबलय् छाइ वल। अले अन मजिल मेथाय् नये माल धाल, उकी सरे, अन मजिल उकी नये माल धाल। अले लिपा सूर्यं नं त्वयावल, उकिं त्वयावल, लिपा खने दयावल, हला। अले व छु छु नयेगु इच्छा जुल, वया नयेति। जाति सत्य युग धाये, मला, अय् सत्य युग। आः वया छु ला, आः नं चा नये, मला। आः चाहिँ चा गय् यानाः नये धाःसा, छाः, तःले तुं प्वाः, पुं नं पाला, स्वात्त पलायेबलय् तःले चा नाइच्वं, मला। अले उके रोपे नाइच्वं, चा स्वात्त रोपे, अले रोपे कि, अले अनं चाहिँ भूमिं नं नाइच्वं थासं, वा, छ्व, आलु, काउली, अनेक अनेक तरकारी, मला, व पृथ्वीं नं सरासर बुया वया नं पृथ्वी। व चा नं मला। मेगु छु पिगु दु, मला। वया चां फुक्कं बुया, तरकारी फुक्कं धारा हो, धारा बुया वया। पृथ्वीं धारा बुया। वा, छ्व, कनि, तरकारी, ननि, भालु बुया व पृथ्वीं नं सरासर ठ्याक, ठ्याक, ठ्याक। छु पिल व बुया, मनूं पिल व। कल्पना यानाः पिउ। पिउ बुया वल। आः झीसं धर्म पिउसा धर्म नं बुया मवः। मला। यदि धर्म नं झीसं पिमाल, धर्मया सीमा पिमाल, स्वात्त पिमाल। अले पिनावं बुया वइ। बुया वइ त गथे वा छ्व तरकारी त गोडमेल याइ नि, मला। गोडमेल नं यायेमाल। गोडमेल यायेबलय् उइत अन चाहिँ प्वाः आयोजन चाहिँ क्लेश, राग, द्वेष, मोह चच्चफुना धायेमाल छ, चच्चफुना अति प्वाः, व चच्चफुना दुने च्वंगु क्लेश चच्चफुना फा, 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 वांछ्वया। व बांलाःगु सीमा, धर्म पिनाच्वंगु सीमा। तम्म यानाः उकिं फल सय्‌काः हयेमाल। अय् झीसं यानाच्वनेमाः। अथे चां ब्वयाच्वंगु नइपिं झीपिं खः। चां ब्वयावं नइपिं। आः झी थन थुके वनाच्वन धाःसा झी गंसिपिं, मला, गंसिपिं नये मखनाः चाया नःपिं यानाः। अय्‌पिं नये मखंपिं, लं भ्वातःपिं, अय्‌पिं जक खना। थथे थथे खना महाराज धकाः चाहिँ नि उत समाचार कन। अले वं लिसः कन, हे महाराज, स्वयादिसँ, जिं छगू बिन्ति याये त्यना धकाः धया। व छपिं स्वयां नं दबदब वःगु, छपिं स्वयां नं अप्वः रोगी जुयाच्वंम्ह छम्ह जिं थन खन। जितः साप हे माया वन महाराज। मां, अबु, द्यःपिं नां कायेगु त्वःताः महाराजया नां काः, हे महाराज, दर्शन यानादिसँ धकाः धया। दर्शन यानाः छपिनिगु दर्शन यानाः व उद्धार जुयावनी धकाः धया। वल वा। अकिं छपिसं उत दर्शन यानादी लाइ। व छुं नं गथे नं जुइगु, सिनाः नं वने फु, दर्शन याये धकाः वःम्ह दर्शन याये मफय्क प्वाः वने धायेगु ला। गु उया इच्छा यानाः व इच्छा ला वं याये मखु नि, मला। अकिं उया इच्छा, अन्तिम इच्छा धाइ, मला, अन्तिम इच्छायात पुरा यानादिसँ। अन्तिम इच्छा यक्व पुरा याये फत। अन्तिम इच्छा धइगु पुरा धइगु यानाबिये माःगु सारा सित। झी थ्व चाहिँ सारा संसारय् नियम हे दु। छंगु इच्छा पत्र सुरु का धाइ, अयो अन्तिम इच्छा। अयो अन्तिम इच्छा ला, अयो ला धाले। मचा बूपिं नं अन्तिम इच्छा धाःथें नि, मचा बूपिं नं यक्व पाखे दयाः सिया सिया ग्यानापुसे वन इमित, मखु ला? अकिं मचा बूपिन्त छु यायेमाः? इमिसं धाःगु नकेमाः, मखु ला? नकेमाः, धाःगु नकेमाः। अकिं अन्तिम इच्छा धइगु पुरा यायेमाः, मखु ला? सारा सित अन्तिम इच्छा पुरा याके। वयात दर्शन जुल धकाः धाःगु। व खँ न्यनाः आः जुजुया गय् इच्छा जुयाच्वन। थनंलि थ्व तीर्थयात्रीं बिन्ति याःगु न्यनाव थ्वम्ह राजां थ्व रोगीयात हतासनं स्वल वने इच्छा जुयाव पालि न्यँ तुयाव अशक्त जुयाव दारकया न्ह्यःने आज्ञा दय्कल, हे दारक, छं नं वयात धीरज याकाव समाधान स्यू। जि थासं तत्कालं ब्वना हकि धकं थ्व राजाया आज्ञा न्यनाव थ्व दारकं थ्व परदेशीयात हयाव चैत्यया गलसं फ्यतुकाव तल। अजातशत्रु राजा झ्यालं क्वछुयाच्वन। थनंलि थ्व समानसं च्वंम्ह परदेशीया रोगीया स्वयाव आः राजा आश्चर्य चायाच्वन। आः व खँ न्यनाः राजाया सिक्क स्वये हथाय् जुल, छाय्धाःसा थः अय् रोग जुयाच्वन, थःस्यां नं तसकं रोगीम्ह जुयाः काकां वयात स्वयेगु इच्छा जुल, वयात जिं दर्शन बीगु जुल धकाः धयाः दना वनाः स्वये ला धकाः धाःसा दना हे वने मफु, अले ग्वारा ग्वारा तुलाः नं व झ्यालय् च्वं वल। काका, वयात ब्वना हि, जिं दर्शन बी काका, जिं नं स्वये का वयात, व गय् च्वं, गय् रोगीम्ह ले सा, जि स्याः नं दबदब वने। स्वये धकाः धयाः, थ्व चिभाः, राजाया पिने च्वंगु चिभाः दु, व चिभालय् वयात फ्यतुका हि धकाः, वयात फ्यतुकाल, ब्वना या, धीरज बियाः, बिस्तारै बिस्तारै ब्वना ला। अले वयात फ्यतुकल। राजा झ्यालय् च्वनाः स्वयाः, वयात स्वयाः आश्चर्य जुल। ओहो, गय् रोगीम्ह जुल। व हे गय् तुतां नं तुयाः, हि तुतां तुयाः। व परदेशी खनाः व आश्चर्य चायाच्वन। राजाया दर्शन यानाः कृताञ्जलि यानाः थ्व परदेशीं प्रार्थना यात, बिन्ति यात, हे रणदेव, हे महाराज, छलपोलया जय जुइमा, जय जुइमा, हे महीपाल, हे नरपाल, सुरावतार, छलपोलयात नमस्कार, नमस्कार, जितः उद्धार याव, जितः उद्धार याव। महापापं भ्रष्ट जुयाव च्वनाम्ह जि, 18 कुष्ठं कयाव पुरा जुयाव च्वनाम्ह जि। थनंलि थ्व रोगीया बिन्ति न्यनाव थ्व अजातशत्रु राजां आज्ञा दय्कल, हे महापुरुष, छ सु जुइ व गनं चायाः थथिंन्याव अशक्तं थथिंन्याव 18 कुष्ठ पीडा जुल, छु कारणं थन झाया धकं, छु फ्वना त्यना धकं थ्व राजां न्यनाव थ्व परदेशीं बिन्ति यात, हे रणदेव, न्यसि बिज्याहुने, सम्पूर्ण देवताया अवतार जुयाव बिज्याकम्ह जि पापी, जिं पाप देशना याये, न्यसि बिज्याहुने, जि जनपदवासी लिभिदम्ब धायेम्ह धकं जि बालक जन्म जुइबलय् जि मांम्हं पञ्चत्व जुयावन। छम्ह धर्मावती नामं दुर्मानं दुरु त्वंकाव मांम्ह थें बालकत्वयात लहिनाव तल। युवावस्था जुसेंलि जिं दुष्ट भार्याया खँ न्यनाव मांम्हया सित तःधंम्ह दुर्मायात बन्धन कुसनं तयाव अथिंम्ह जि मातृबन्ध धाये पाप देशना याना गुलि पापनं नाश जुइव, व गुलि पाप नाश यानाब्यु हे रणदेव। हनं थ्व पुनर्वार दुष्ट मित्रया संगत यानाव जि पापीनं वृद्ध जुयाव च्वनाम्ह थ्व वृद्धातकालं दक्व दयाव च्वन हरण यानाव, धन हरण यानाव कयाव बन्धनसं तयाव थनिंम्ह अपमान यानाव बन्धनसं मृत्यु जुल। वं खँ कन, वं याव याव खँ फुक्कं कनाच्वंगु। वं छु छु यात वया। अले व झ्यालय् च्वनाच्वन, व च्वय् च्वनाः खनाच्वन। वं कृताञ्जलियात, हे नरदेव धकाः धयाः व राजायात बिन्ति यानाः, हे नरपाल, हे महीपाल, हे राजा, नरया जुजु धकाः धयाः बिन्ति यानाः, अले छ गनं वइम्ह ले? जनपदवासी जि, मला, जनपदं वइम्ह जि, अनंनिसें छगू जुया दर्शन याये धकाः जि वयागु खः। आः जितः छपिनिगु दर्शन जुल, छपिनि दर्शन यानाः जि कृतान्त जुल, जि आनन्द जुल, जि सुख जुल, जिगु रोग लनीगु जुल। आः जि आनन्द जुल, जि रोग लनीगु जुल। वं उइत बिन्ति यानाः जुजुया दर्शन यानाः उइ रोग लनीगु, मला, जि कृतान्त जुल, जि आनन्द जुल, आः जिगु रोग लनीगु जुल धकाः वं बिन्ति यानाः, छं छु छु पाप याना वइ ले धकाः निम्हय्सिया खँ जुल। अले वं न्यनाः धयाच्वन, जितः नका त्वंका यानाच्वंम्ह, मचांनिसें लहिनाः दुरु त्वंकाः जितः हुर्के याःम्ह, अय्म्ह मांया समानम्ह व मांयात जि तःधिकः जूबलय् जि दुष्ट भार्या पलाःया खँ न्यनाः जि वइत बन्धनगारय् तयाः कुना। अनं तुं मृत्यु जुयावन। अले हानं जिमि बाय्के च्वंगु धन सम्पत्ति हरण यानाः, अले जिमि बाय्‌त गुखः क्रोध यानाः जिं वइत नं बन्धनागारय् कुना। व नं अन हे मृत्यु जुयावन धकाः वइत धाइच्वन। वं थःम्हं यानागु खँ उइत लुमंसे वल। थःम्हं नं अथे याः। वं नं वया मांयात बन्धनागारय् कुन, वया बाय्‌त बिम्बिसार राजायात बन्धनागारय् कुन, हला, नये त्वने हे मयाकुसे वइत कुनाः दुने कुनाः तयातले व निम्हं अन हे सिनावन। वइत व झसक्क लुमंसे वल। जुजुयात लुमंसे वल। थनंलि हनं पितृबन्ध धाये पाप देश याना। थनंलि पाप ननाः नं नाश जुइमा। वगुलि पाप नाश याना बियेमाल। हे नरदेव, हनं दुष्ट चित्त बाधां निर भिक्षुक आदि जाचक अभ्यागत पनिष्ठ अन्न छगोल दान मबिया, पुजा मानय् मयाना पना बिया थुगुलि पाप देश याये गुलि नं अन्न अन्त्य जुयाच्वंगुलिं नं पाप नाश यायेमाल। हे नृप, सद्धर्म निधान यानाः असद्धर्मसं चले यानाः अथवा आत्माया कारसं परया आत्मा कयाव थुगुलि पाप अत्यन्त जुयाच्वनागुलिं नं नाश याना बिज्यायेमाल। हे नृप, तथागत दुष्ट चित्तपात यानाव विहार हनं हिक्क काव किकाव इत्यादि यानाव थुगुलि पाप नाश यायेमाल। हे नृप, थ्वते पञ्चमहापातक कयाव कथं थें जि थ्व शरीर अष्टादशन कुष्ठरोगनं थियाव जुल। गथे गथे थ्व पाप बढे जुल, अथे अथे थ्व शरीरसं रोग बढे जुल। क्वछि भू भाय् प्रमाणं जि शरीर नवया वल। कलात प्रभृतिं सपरिवारं त्वःता वन। जि नं दायाव न्वानाव पितिनाव छ्वया। वैद्यपनिसेनं अनेक औषधि यानाः नं यत्न यानाः नं छुं लगे मजू। व बेलस परिवारनं त्वःताव एकान्तनं जुयाव जि उन्मत्त जुयाव थें रोगनं अशक्त जुयाव भूमिसं ग्वल ग्वल तुलाव भ्रम जुयाव जुयाव व बेलसं ग्वलिसिं भूमि थ्यनाव उपासक गुरु छम्हसेनं जितः भाग्यं नापलानाव वम्ह उपासक गुरुया उपदेश न्यनाव जितः उपदेश बिल। हे नरदेव धाये, महाराजा वसपोलया दर्शन यानाव छ नं पाप मुक्त जुइ धकं। छाय्‌नं धालसा स्त्रीजनया पनिया देवता स्वामी, शिष्यपनिया देवता गुरु, गुरुपनि देवता ज्ञान, मनुष्यपनि देवता राजा धकं नीतिसं धाःसि तया दु। थ्वतें नं छं नं राजाया दर्शन याव धकं उपासक गुरुनं आज्ञा दय्‌काव शीलसं तयाव जि नं थन वया। हे महाराज, जितः उद्धार याव धकं थुलित धयाव राजाया ख्वाल स्वयाच्वन। थ्व बेला तत्कालं थ्व परदेशीया रोग अष्टादश कुष्ठ अन्तर्ध्यान जुयाव नाश जुयाव सुन्दर स्वरूप जुयाव अति वासना वःगु शरीर जुयावल। आः वं गथे गथे धया यंकल, गथे गथे वइत खँ कन, अथे अथे वया लुमंसे वयेवल। आहा, वं धाःवल धात्थें खः। जिं नं अथे अथे यानागु खः। जिं नं अथे अथे पाप, बडा पाप यात बा जिं। जि मखु हे यात खः। जि मांमदुगु हे यात खः। जि थथे याये मज्यूगु जिं यात बा। आः जितः नं पापं अय्‌जुयाः काःगु खनी सा, हला? थ्व पाप जिं याये मत्यःगु पाप यात बा धकाः धयाः वं पाप देशना वं नं यानाच्वन। वं पाप देशना यानाच्वन। झीसं नं अथे पाप देशना धयागु, झीसं नं देशना। जिं जानं यानागु पाप, अजानं यानागु पाप, जिं सीकं यानाच्वंगु, मसीकं यानाच्वंगु, जिं न्हापाया जन्मय् गुलि तक जिं पाप यानाच्वंगु, थ्व पाप दक्व नाश यानाबी माल हे भगवान बुद्ध। आवंलि जिं थ्व पाप याये मखुत, जि पापं मुक्त जुयाः पापया लं द अलग तये बिज्याहुँ, जितः ज्ञानया खँ कना बिज्याहुँ, जितः निर्वाणया लँय् तये बिज्याहुँ धकाः झीसं नं थ्व प्रार्थना त झीसं नं यायेमाः। व भगवानं वयात अय् फुक्क खँ कनाः थःगु रोग जुयाच्वंगु वं बिस्तारं लंकाः क्यनाच्वन। वया नुगलय् अय् छेँ जुयाच्वन, जिं नं थथे यानागु खः, जिं नं थथे थथे याना। अकिं जितः पापं कल, जिं याये मत्यःगु यात धकाः धयाः फुक्क पाप देशना यानाः यानाच्वं च्वं। अले वं खँ कना हयाच्वन, जितः उपासक गुरु छम्हस्यां जुजुया दर्शन या, छं जुजुया दर्शन यात कि छंगु रोग दक्व लानावनी धकाः धाल। अले जिं गय् जुयाः जुजुया दर्शन याःसा रोग लनी ले धकाः जिं न्यना स्वया। अले न्यना स्वयानि स्त्री जनया देवता स्वामी, मला, पति परमेश्वर धाइ, मला, पति परमेश्वर धाःसा शिष्यपनि देवता गुरु, शिष्यपनि धाइगु इमि देवता गुरु। गुरु हे उया इमि सर्व सम्पूर्ण खः, गुरुं हे फुक्क ज्ञान कनी, मला। अले झी गुरु सु ले? बुद्ध, धर्म, संघ। गुरु बुद्ध, गुरु धर्म, गुरु संघ। तथैव च गुरु वचनं तस्मै श्री गुरु वनेगु कारण व हे खः। अकिं गुरु हे भगवान बुद्ध खः, गुरु हे सम्पूर्ण खः धकाः धयाः शिष्यपनि गुरु हे देवता खः। अले गुरुपनि देवता सु ले? ज्ञान खः, ज्ञान हे देवता खः। मनुष्यपनि देवता सु ले धाःसा राजा। अले धकाः धयाः नीतिसं ल्हासे तयातःगु, शास्त्रय् थथे च्वयातःगु दु धकाः धाःगु उपदेश ब्यूगुलिं यानाः जिं अनंनिसें वयाः छपिन्त दर्शन याः वया। आः जिगु थ्व पाप देशना छपिन्त न्ह्यःने च्वनाः यानागु, जितः उद्धार यानाब्यु, जिगु पापं मुक्त यानाब्यु, जिगु शरीरय् जुयाच्वंगु फुक्क सम्पूर्ण लना वनेमा धकाः वं अथे जक सुप्रणिधान यानाच्वन, हालाच्वन। अय्‌जूगुलिं हे वइगु स्वरूप सुन्दर जुयावल, सुन्दर रूप जुयावःगु शरीर खनाः व आश्चर्य चायाः वया वाथ वाथ कन धाः। हँ? व अजातशत्रु राजा वाथ वाथ कन। व बेलस थ्व परदेशीनं कंगु न्यनाः खनाः व परदेशी दिव्य रूप जुयावःगु स्वयाव थ्व अजातशत्रु राजा पश्चातापनं दिग्धमन जुयावल। व्याधिनं पीडा शरीर जुयावल। कृताञ्जलि यानाः बिन्ति यात, छलपोल जनपदवासी मखु, बोधि मण्डपवासी जुइमाल। जितः उद्धार याये धकं बिज्याःम्ह जि दैव खनी, तत्कारणं जितः उद्धार यासें बिज्याहुने धकं भो दिव्य रूप पुरुष धकं थथे धायाव भूमिसं गोल गोल तुलाव नमो रत्नत्रयाय, नमो रत्नत्रयाय, नमो रत्नत्रयाय, नमो रत्नत्रयाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः हालाः गोल गोल तुलाः क्वहां वः। व दग्धमान जुइक वया शरीरय् च्वनाच्वने मफय्क वइनं जिं नं मखु यानागु खः। आः जितः चाहिँ उद्धार यायेत बिज्याःम्ह भगवान जुयाच्वन। जिं थथे म्हसीके मफयाच्वन। छपिं जनपदवासी मखु, छपिं बोधि मण्डपवासी खः। जितः उद्धार यायेत बिज्याःम्ह जिगु दैव जुयाच्वन, जितः रक्षा या धकाः धयाः व दिव्य रूप जुयाच्वंम्ह पुरुषयाथाय् व ग्वार ग्वार पुलाः न्ह्यःने वल। व फात फात पुलाः क्वहां वल। भूमिसं गोल गोल तुलाः नमो रत्नत्रयाय विलाप यानाः वल। थ्व बेलस व पीडासं सेल भये मफयाव स्वयाव महाकारुणिक जुयाच्वंम्ह छलपोल पालक नाप कुष्ठ जुयाच्वंम्ह मूर्तिया निंतिं निम्हस्यां थीगु तं दिव्य मूर्ति जुयावल। थनंलि वंम्ह अजातशत्रु राजा दिव्य मूर्ति जुयाव अतिकं नस्वाःगु मूर्ति जुयावल। थमनं श्री लोकनाथया मूर्ति धारण यानाः गथिंगु मूर्ति धालसा अमिताभ बुद्ध भगवान बुद्धया मूर्ति मथुकसं तयाव दक्व भुवन मणि गण देवगणपनि मूर्ति दय्काच्वनागु 1000 हः दयाच्वनागु पलिस्वां ज्वनाव छकः ल्हातिनं वरदान बिसे पद्मासन बिज्यानाव 1000 अरुणया तेज थें तेज बिकयाव दश दिशासं खय्काव मार्गदर्शन धाये जितः दर्शन याव वरदान बिया धकं थुकी आज्ञा दय्काव बिज्यात। थनंलि दिव्य रूप जूवःम्ह थ्व शरीर स्वयाव बडा हर्ष यानाव हतासनं क्वहां करुणामयया ख्वाल स्वयाव स्वचाक प्रदक्षिणा यानाव स्वकाः स्वचाक हुला प्रदक्षिणा अवलोकेश्वरया चरणकमलसं घोकबुल। हे महाराज, इहलोकसं प्रजापनिसेनं सहित छन्त उद्धार याइम्ह जि बोधिसत्व अवलोकेश्वर नाम परत्रस छन्त उद्धार याइम्ह श्री शाक्यमुनि भगवान गृध्रकूट पर्वतसं बिज्यानाच्वन। वसपोलया शरण हुँ, वसपोलया आज्ञासं च्वँ। थुकी आज्ञा न्यनाव शिरसं थियाव आशीर्वाद बियाव आकाशनं बिज्यानाव पलिस्वानया तेजनं सर्वत्र शंखं कय्काव उद्धार यानाव अन्तर्ध्यान जुया बिज्यात। श्री श्री लोकेश्वर आकाशनं अन्तर्ध्यान जुया बिज्याक स्वयाव आकाशनं थस्वयाव हात ज्वलपाव न्हापाया कुष्ठनं कःगु शरीर त्वःताव निर्मल मूर्ति जुयाव पवित्र शरीर जुयाव हर्षनं अजातशत्रु राजानं श्री श्री लोकेश्वरया स्तोत्र यात। हे लोकनाथ, छलपोल बराह नाम स्वरूप धारण यानाव सिंह साथ बाव उद्धार यात। सुकुण्डल देवपुत्र उद्धार यात। वृद्ध रूपम्ह ब्राह्मणया रूप धरलपाव बिज्याक राक्षसपनिस उद्धार यात। सुन्दर काम रूप जुया बिज्याकम्ह नरलोकसं च्वना च्वंपिं उद्धार यात। श्री अवलोकितेश्वर रूप धरलपाव बिज्याकम्ह वाराणसीसं च्वन कोटान कोटि कीट पतंग उद्धारयात ब्रह्मरूप जुयाव बिज्याकःम्ह तिष्यत चुति धाया जुयाच्वन। लोक उद्धारयात मेघरूप धारण पाव बिज्याकःम्ह असंख्य प्रेत लोक उद्धारयात खुसि रूप धारण याकःम्ह अन्धभूमिसं मणिया रूप धारण यानाव प्रकाश याना बिज्याकःम्ह छलपोलयात नमस्कार नमस्कार धकं थुति प्रकारं नमस्कार याना बडा भक्तिपूर्वकं अनेक अनेक रूप धारण याःम्हयात नमस्कार यानाव उपचारं पुजा यात। अनं भगवानयाके भाव तयाव चैत्य पुजा यानाव अन्तःपुरया राजा रानी अमात्य समस्त लोकनं सहित जुयाव थ्व देव दिव्य रूप जुयाव च्वंम्ह राजानं प्यन्हु दयावंसेंलि दारक पुरुषयात आज्ञा दय्‌कल, हे दारक, छं याना ज्यानं जि उद्धार जुल। आः वन, हे देशया समाचार हि धकं धायाव थ्व दारकनं राजगृह नगरसं चक्रवर्ती स्वयाव थासं थास स्वयाव न्यनाव पुनाव पिहां वयाव राजायाके इनाप यात, भो महाराज, थ्व राजगृह नगरसं सूर्य उदय जुल, पलेस्वां वः थें श्री करुणामय बिज्यानाव महा उत्साह जुल धकं खड्गति शान्ति जुल। भूत प्रेत पिशाच आदिनं तापाल थ्यंक बिस्युं त्वःता वन। प्रजा लोक सकलेनं दिव्य देह जुयाव पुष्ट शरीर जुयावल, बलवन्त तेजस्वी जुयावल, उर्दगामीपनि सक खनाव माला जुयाव रोग जुयाच्वंपिं, नये मखं ख्वाल वःपिं, वस्त्र घ्वाथलपिं, अभागी ख्वाल वःपिं सुं नं मखना। धन्य धाये थ्वम्ह श्री करुणामय, धन्य धन्य धाये थ्वम्ह आर्यावलोकितेश्वर, धन्य धन्य धाये बोधिसत्व महासत्व, धन्य धन्य धाये थ्वम्ह महाकारुणिक, थ्वम्हसिनं 18ता कुष्ठ नं कयाव च्वंपिं अनाथ जुयाव शरण वने ज्वःपिं मदया च्वंपिं झीस्त उद्धार यानाव थथिंम्ह करुणामयया दर्शन यानाव करुणामययात नमस्कार नमस्कार, रत्नत्रययात नमस्कार धकं थ्वते प्रकारं खँ ल्हाना च्वनाव कृष्ण पक्षया रात्रि अन्तर्ध्यान जुल, महाकारुणिक उदय जुल, सुप्रभात जुल। हे महाराज अजातशत्रु, व जुजु फात फात पुलाः क्वहां वयाः स्वःवसेंलि अले माय्‌वं हला उइत उद्धार हे याये धकाः वःम्ह करुणामयनं उइत छ्यनय् थियाः का म्वाल, छं नं उद्धार जुल का। छं नं भिं जुइमा धकाः धया का। आः छन्त उद्धार याये धकाः ला जि वयागु खः। आः छं रोग दक्वं लन वन, अष्टादश 18ता रोग, कुष्ठ रोग छं लन। तर छन्त उद्धार याइम्ह ला गृद्धकूट पर्वतय् बिज्यानाच्वंम्ह भगवान खः। वया शरणय् हुँ, वसपोलं छन्त रक्षा याइ, वसपोलं छन्त ज्ञान कनी, वसपोलं छन्त निर्वाणय् लंकेनी, वसपोलं छन्त भिंगु मार्ग क्यनी, सत्मार्ग, सत्यगु मार्ग छन्त कनी, क्यं हुँ धकाः व भगवानं थुं सत्मार्ग, सत्य मार्ग, हला। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धइ थ्व खः। व मार्गय् यंकाबीम्ह व भगवान खः। अकिं व भगवानथाय् छ शरण हुँ। छन्त वसपोलं रक्षा याइ, छन्त उद्धार याइ, छंगु पाप मुक्त यानाबी याइम्ह व हे खः। जि ला वसपोलया खँ न्यनाः जक छकः वयागु खः, का छ हुँ धकाः धया वसपोलं आर्यावलोकितेश्वरनं अथे धयाः वसेंलि अले आर्यावलोकितेश्वरनं थःगु व सहस्र अरुणया तेज धकाः धाःगु वसपोलयाके दइच्वंगु झीसं म्याली। मला, व तेज वसपोलं सारा अन थुंकाः, व तेजं खय्‌काः, सारा थासय् खय्‌काः अले वसपोल अन अन्तर्ध्यान जुयावन। अले अय् जुइ धुंकाः व जुजुया ला दया माया वने धुंकल। मला, पहिले पहिले धकाः थः जक नये, थः जक त्वने, मखुगु याके, मखुगु स्वये धाइम्ह। आः ला उया भिं याके, भिंगु बिचाः वये धुंकल नि। उया अय् भिंगु बिचाः वये धुंकल यानाः आः छकः स्वये हुँसा, हे दारक जन, छं यानाः जि उद्धार जुल, छं यानाः जि थ्व भिंगु शरीर जुइ दत, छं यानाः जि आः भगवानया शरण वनीम्ह जुल, जि भगवानया मार्गय् लाःम्ह जुल, आः जि भगवानया शरणय् पक्का हे वनीम्ह जुल। आः छकः देशय् छकः चाःहिला च्वय्‌का वा, मला, न्यंका वा, च्वया नं वा, चाःहिला नं वा धकाः व दारक जनयात धयाः स्वसेंलि व दारक जनं चाःहिला स्वः वं, थाय् थासय् स्वः वं। अले स्वः वंगु अवस्थाय् वं दुष्टपिं मनूत मखं धाः, रोगीपिं शरीर जुयाच्वंपिं सुं हे मखं धाः, तेजस्वी, तेज दुपिं मनूत हे अप्वः खन धाः। ऊर्ध्वगामीपिं सुं हे मखं, रोगीपिं नं सुं हे मखं, नये मखं ख्वाः वःपिं सुं हे मखं, वस्त्र भ्वाथःपिं नं सुं हे मखं, अभागी ख्वाः वःपिं, हला, अभागी ख्वाः धइगु। न्ह्याबलें स्वःसां आम बाम, अभागी ख्वाः। मला, न्ह्याबलें स्वःसां अभागी ख्वाः, आम बाम। अय् अभागी ख्वाः वःपिं सुं हे मखना। वसपोलया आशीर्वादं यानाः, वसपोलया प्रतापं, वसपोलया तेजं यानाः आनन्द जूगु, अकिं धन्य धन्य धाये। श्री करुणामय धन्य धन्य धाये। आर्यावलोकितेश्वर धन्य धन्य धाये। बोधिसत्व धन्य धन्य धाये। महासत्व धन्य धाये। महाकारुणिक खः। अले थ्व हे झीसं म्ये हालाच्वंम्ह धन्यताये लोकेश्वर प्राणी यात रे। झीसं म्ये हालाच्वंम्ह ला धन्य धन्य धाये ला। सारा संसारयात रक्षा याइ। सारा सम्पूर्ण प्राणीत रक्षा याइ। तमो धन्य धाये, नमस्कार हे, नमो रत्नत्रयाय, नमो रत्नत्रयायत नमस्कार, बुद्धयात धर्मयात नमस्कार। आः कृष्ण पक्ष रात्रि मन्त, अन्तर्ध्यान जुल, महाकारुणिक उदय जुल, सुप्रभात जुल। झीसं आः थन न्ह्याबलें सु वइ थन वंवइ मला आः गुंलाय्। सुप्रभातं प्रभातं दशबल तव नित्य सुप्रभातं प्रभातं सुप्रभात जुल। खिउँ मन्त, बांमलाः अन्धकार मन्त। सुप्रभात जुल, दुने नुगलय् सुप्रभात जुल। व सुके लागि सुप्रभात जुल धाःसा भगवानया ज्ञानं यानाः सुप्रभात। व भगवानया आशीर्वादं यानाः सुप्रभात। व भगवान बुद्धया दशबलया ज्ञानं यानाः सुप्रभात जुल। व दशबल धकाः धाइम्ह भगवान बुद्ध खः। दशबल धकाः धाःम्ह व भगवान बुद्धयागु उयागु आशीर्वादं यानाः थ्व सुप्रभात जुल। नयेत्वने म्वाःल। अज्ञान दक्व, अन्धकार दक्व मदयावन। अज्ञान धाःगु हे अन्धकार, अन्धकार धाःगु हे झीगु नुगलय् दुने अन्धकार, झीगु नुगलय् दुने खिउँसे च्वंच्वंगु। होला, झीसं छुं हे मखना च्वंच्वंगु, झीत चाहिँ नि मिथ्या दृष्टि लगे जुयाच्वंगु, झीसं छुं हे विचार थथे अथे धकाः छुं हे याये मफइच्वंगु। जब व भगवानया ज्ञानया व तेज झीके नुगलय् ढक्क पुलुक्क खन, अले अन्धकार नाश जुल। गथे खिउँ च्वंगु क्वथाय् सलाइ छपु तडाय्‌क क्वथय् याःसा नं सर्र च्याये मला, भैं वयाः अन्धकार नाश जुइ, अले सर्र खने दइ मला। फुक्कं अन्ध्यालो तस्बिर, अन्ध्यालो मनू, अन्ध्यालो थलवल दक्व खने दइ वइ नि मला। अथे धाःसा झीके नुगलय् दुने नं सुप्रभात जुयाः सर्र दक्व खने दइ वल। अले झीसं फुक्कं खने दइ वल, छु छु खने दइ वल धाःसा, ए, थ्व पाप, थ्व धर्म, थ्व थथे याये मज्यू, थ्व उपकार यायेगु, थ्व थथे यायेगु धकाः जब झीत खने दइ वल, अकिं दशबल तव नित्य सुप्रभातं प्रभातं धकाः झीसं थन भगवानयाथाय् ततःसकं तुत्तुरबुनि, स्तोत्रबुनि, झीथाय् थन गुंलाया बखतय् झी थन स्वयम्भुइ देवा त्याका वइ, मत त्याका, स्तोत्र बुद्धाय मानय्, बाजं थाय्, छुकिं छुकिं जक पुजा मयाः। 118 टा प्रकारं पुजा, मला, 108 टा प्रकारं पुजा। धुपाँय् नं थनाः पुजा याइपिं अलग, न्यकू पिकाः पुजा याइपिं अलग, मला, जाकि पुजा, भोला पुजा याइपिं, स्तोत्र यानाः, गीत भजन यानाः, ताः थानाः पुजा याइपिं। किसिम किसिमं पुजा याइ, मला, वा छकि, वा, जाकि, छ्व, कनि, तत्व, हामं, मुखिया, चिनी, मला, चि, सारा अयो पुजा याइ, मला। आपा व सुप्रभात जुल। अजातशत्रु राजायात सुप्रभात जुल धाःसा झीत नं सुप्रभात आः जुयावल, झी नं जनि खनावल, झीसं नं खंके माल। थ्वते दारक नं बिन्ति याःगु न्यनाव थ्वते अजातशत्रु राजां फेर दारकयात आज्ञा न्यनाव, हे दारक प्रजालोकपनि, न्वानं कय्‌काव च्वय्‌किव व प्रजालोकपनि कन्हय्‌सं सुरु न्हापां गृध्रकूटपट्टि वनाः श्री श्री शाक्यसिंह भगवानया थासं महाराजा नापं शंख पुयाव, कां पुयाव, मृदंग थानाव, तमोरा थानाव, वीणा थानाव, वेणु थानाव, आदिनं बाजं थानाव, ताला थानाव, म्ये हालाव, प्याखं हुयाव, पुष्प धूप दीप गन्ध क्षीरजा आदि अन्न चीवर वस्त्र खिकिल लाय पिण्डपात्र देसला आदिनं आसन रोग नाश जुइगु वासल इत्यादि छत्र ध्वज पताक चामल घण्ट आदिपया सामग्री ज्वनाव जथाश्रद्धापूर्वकनं फल फूल थुपथे सकतां ज्वनाव झायेमाल धकं च्वय्‌किव धकं राजां आज्ञा दय्‌काव थ्वते राजाया हुकम थें न्वाहानं कय्‌काव च्वय्‌काव प्रजालोकपनि सकलेनं हर्षमन यानाव धन्य धन्य महाराज धकं अजातशत्रु राजाया प्रशंसा यानाव गृध्रकूट पर्वतं श्री शाक्यमुनि भगवानया दर्शन यायेत वने तयार जुयाव थनंलि अजातशत्रु राजां रात्रि वीणा प्रभाकर दिसेंलि देवदत्त मदसेंलि अजातशत्रु राजां 108 टा पुजा ज्वलं ज्वनाव तयार यानाव असंख्य वाद्य थातकाव प्याखं हुइकाव गीत गाय यानाव अन्तःपुर जनपनिसेनं हित यानाव अमात्य मन्त्री जनपनिसेनं सहित यानाव नाना प्रकार अलंकार तियाव सल किसि रथ व पाइकनं सहित यानाव पुजा उपकार सहित हर्षमान यानाव च्वंपिं प्रजापनिसेनं लिचाकाः वृद्ध वृद्धापनिसें नं धन्य धन्य राजा, धन्य धन्य धकं प्रशंसा याकाः दरबारं नगरसं महाहर्ष यानाः गृद्धकूट पर्वतसं बिज्याक जुल। करण्डक निवास बेलुन वनसं थ्यंकाः महाराजनं सुगन्ध जल हा यानाः ताय् अक्षत दुर्वाकुण्ड ह्वलाः पृथ्वी मण्डलसं ब्वानं जुइक जाज्वल्य जुइक ह्वलाः श्री भगवानयात स्वचाक प्रदक्षिणा यानाः पुलि निपान पृथ्वीसं चुयाः थवलं लुयाः नमस्कार यानाः श्री भगवानयात स्वयाः कृताञ्जलि यानाः च्वन। थनंलि कथं श्री भगवानयात 10म्ह स्वसलच्या भिक्षुपनिसें पुजा यात। चाकरपनिसें नं सहित जुयाः राजगृह नगरसं महाराज अजातशत्रु राजानं थ्वतेनं प्रजापनिसें नं दक्व संघ सहित यानाः श्री भगवानयात पुजा यात। अनेक अनेक सामग्री दय्काः धुपाँचा थनावलिनं धुपाँचानं कुलिनं आकाशनं मेघ त्वपुइ थें च्वकाः मत छ्वकावलिं मतया जाज्वल्यमान लख पर्वत जुयाः तेज त्वपुइकाः अतिनं नस्वाकाःगु सुगन्ध वासनं दश दिशानं नस्वाकाः धारणी स्तोत्र पाठ याःगुलिनं गीत गायनगुलिनं शब्दनं दश दिशातं न्यंकाः पुष्पवृष्टि जुव थें स्वान ह्वलाः पुजा यात। बडा हर्षमान यानाः शेष स्वान मालानं पर्वतया त्वाफलपसेनं च्वनक सीमासं चकवलेनं बान लाक थें पताका छायेगुलिनं कल्पवृक्ष लाक थें बांलाकाः पुजा यात। थनंलि अर्थपतिनं धाये महाराजनं सप्त विधानोत्सव पुजा यानाः न्हापा बन्ना धाये पुजा यानाः ओं नमो बुद्धाय नमो धर्माय नमो संघाय, बुद्ध धर्म संघयात नमस्कार, नमो धर्माय नमो धर्माय नमो संघाय धकं पुजा याकु जुल। थौंया खँ थुकी। आः व अजातशत्रु राजा ला भिं जुल, ज्ञानी जुल। अले व दारक जनया खँ न्यनाः कासा आः छकः न्वाना क्यंकी, न्वँ थाना मला। न्वँ थाना ताङ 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 न्वँ थाना छचाःखेलं सम्पूर्ण नगरय् दुने, अन नगरय् दुने दक्व थासय् न्वाना कय्काः थाना दक्वसिनं का आः झी भगवान बुद्धयागु दर्शन याः वनेगु, गुलि नं दइच्वंगु बाजंत, गुलि नं दइच्वंगु, हला, प्याखं म्वःत, सारा सम्पूर्ण गुलि नं दइच्वंगु, झीके दइच्वंगु थःथःगु जग्गा अनुसार थःथःसं फुथें नयेगु, तीगु, त्वनेगु, लासा, फांगा, फुंगा, भैषज्य वासःत, हला, सम्पूर्ण गुलि तक दु व ज्वना वयाः पुजा यायेगु। गन वना? गृद्धकूट पर्वतय् वना। झीसं नं थथे गुंलाबलय् पुजा यायेगु मला। गन वना? स्वयम्भू काय् डाँडाय् स्वयम्भू भगवानयात पुजा याः वनेगु। न्यकू पुया, बाजं थाना, मला, धिमे थाना, खञ्जनी थाना, मृदंग थाना, ताल थाना, बाँसुरी पुया, अनेक तरहको शंख पुया, हला, नौ तालया बाजं थाना, नौ तालया बाजं थाना वइतिनि, गय् गय् किसिम किसिम बाजं थाइ मला, डमरु थाइ, ताल थाइ, नगरा थाइ, सारा सम्पूर्ण थाया गुलि भगवानयाथाय् पुजा याइ, गुलि न्ह्यइपुकी, गुलि अन न्यकू पुइ, न्यकूया गय् गय् पुइ। थन पुजा याः वइ, अर्घ याइ, चिवा चिवापतिकं अर्घ याइ, ध्वजा ग्वय्की, ध्वजा झण्डा छाइ, अनेक अनेक पताका छाइ, चिवा चिवापतिकं छाछां वइ। आः थ्व झीथाय् थौंकन्हय् झीत झीगु महामारीया कारणं देशय् संसारय् व्याप्तमान जुयाच्वंगु, सारा सम्पूर्ण जगतय् व्याप्तमान जुयाच्वंगु थ्व महामारीं यानाः झीगु देशय् नं तसकं हे नोक्सान जुयाच्वन। थुकिं यानाः झी आः थन बाजं थानाः याना वये मजिल। अय्सां नं तबि नं भतिभचा बाजं थानाः ला भगवानया चरणय् पुण्यया कार्य याः वयाच्वंगु। थुकिं यानाः व बाजंया शब्दं यानाः सारा सम्पूर्ण जगतय्, हला, न्यंकया वया शब्दं, वया बाजंया शब्दं यानाः सारा थन दइच्वंगु थ्व बांमलाःगु अदृश्यगु, हला, थ्व गुलि नं दइच्वंगु झीसं भाइरस धाये मला, अय्‌पिं फुक्क हे नाश जुया वनी। व छुकिं नि धर्मया शब्दं, धर्मया ध्वनि बजया, धर्मया ध्वनि बजया, धर्मया ध्वनि धइगु, गं थायेगु, बाजं थायेगु, नगरा थायेगु, न्यकू पुइगु, शंख पुइगु धर्मया ध्वनि। हला, न्यंके माल सारा सम्पूर्ण जगतय् गं थायेगु। आः थन स्वयम्भू ताडाङ, ताडाङ गं थाइ, हला। न्यकू पुइ, अनेक अनेक किसिमया बाजं थाइ, धाः बाजं थाइ, हला, भगवान वा, अनेक वा, गय् न्ह्यइपुसे, गुलि न्ह्यइपुसे, अनेक अनेक बाजं, हला, म्यागु के छु। अयो सम्पूर्ण व फुक्कं छु धर्मया ध्वनि व गुञ्जायमान जुयाः सारा सम्पूर्ण जुयाच्वंगु फुक्क हे पापी जुयाच्वंगु, पापीपिसं गुलि नं पापीपिसं इमिसं छ्वयाच्वंगु, मला, झीसं खनाच्वं ला, किसिम किसिम, निगू किसिम, स्वंगू किसिम दइ। भगवान दुसा राक्षस नं दु, मला। इमिसं ला सीकेत स्वइ, छगू किसिमं भिंकेत स्वइ, छगू किसिमं सीकेत स्वइ, छगू किसिमं भिंकेत स्वइ। अले व इपिं बल्लाना वइ कि इपिं बल्लाना वइ, मला। झीसं झीगु ल्हातय् दु नि। झीसं नं भिं भिं ज्या याना यंकी, भिं भिं पावर शक्ति बढे जुइ। वं मभिंम्हय्सित दबे याना छ्वइ। मभिंगु ज्या याना थुकिं मभिंगु ज्या यंकी, व मभिंगु ज्यापाखें मभिंपिं मनूत, मभिंपिं दृष्टि दुपिं, इमिगु पावर बढे जुइ, इमिसं क्वथले छ्वइ, अले भिंपिनि चाहिँ नि पावर कम जुइ। अले देशय् अशान्ति जुइ, देशय् ल्वापु जुइ, देशय् संसारय् थथे हे जुयाच्वंगु। तिनि थ्व झीसं आः भगवानया खँ न्यनाच्वंगु झीपिं नं आनन्द, हँ, अन चाहिँ थाय् थासय् मत्वय्की धकाः धाःगु, थाय् थासय् मत नं च्याकू मनूतय्सं, झी व्रत च्वंपिन्सं नं थाय् थासय् थन वयाः छथाय् दीपमाला च्याकीगु, छथाय् थाय् थासय् मत त्वाःसा त्वाःसा पतिकं, त्वाःसा त्वाःसा पतिकं, चिबा चिबा पतिकं मत च्याकीगु कारण झीसं खः। आः थौं झीगु थ्व गुंलाबलय् यक्व हे थ्व धर्मकर्म सिधय्काः नं, अले अनं लिपा छुं दिं लिपा यंला वय्काः यंलाबलय् नं थाय् थासय् उपकरण धकाः गन गन थाय् थासय् देव देवालय स्थलय् त्वाला त्वालापट्टि मला मत मत च्याकीगु, सारा थासय् मत च्याकीगु, सारा थासय् चाःहिलेगु, अले सुं स्वर्गति दिवंगत जूपिं नामं अथे यानाच्वनीगु खः। आः झीसं अथे भगवान बुद्धयात नमस्कार, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। अनं लिपा वं छुकिं पुजा यात ला, व 108 प्रकारं पुजा याये धुंकाः हानं सप्तविधानोत्तर पुजा यात धकाः धाःगु, झी नुगलं पुजा यात धाःगु। आः कन्हय् नं व सप्तविधानोत्तर पुजा निसें सिधय्के, व दक्वं सिधय्काः अले कन्हय् क्वचाय्के अजासुजा बाखं कन्हय् तुं क्वचाय्कू जुल। आः झीत थन ग्वाहालि याःपिं दु। ग्वाहालि याःपिं थुके चाहिँ आः झीत लुँ पाके धाः ग्वाहालि याःबलय् आः मेपिं लुँ पाकेगुलिं थन छम्हस्यां वयाः लुँ पाकेत जि ग्वाहालि याः वया धकाः वं चाहिँ नि थ्व नां छगू ब्वनाब्यु धकाः चाहिँ नि थन नां ब्वनाब्यु लागि वयाः चाहिँ नि कुचा तःगु का ला। व दिवंगत चन्द्रबहादुर मानन्धर, वया सुखावती भुवनय् बास लायेमा, दिवंगत चन्द्रबहादुर मानन्धर, वया चाहिँ नि सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः, सद्गति लायेमा, भिंगु कुलय् व जन्म जुइमा, वया काय्‌पिं म्ह्याय्‌पिं लक्ष्मी चन्द्र देवी मानन्धर, बुद्धरत्न मनोज विनोद, अञ्जना, सुजन देवी, मिना थें धकाः वया सकल परिवार, मानन्धर परिवार धकाः याःगु। अले चाहिँ नि ज्ञान शोभा जुल। अनं वया न्हाचः अनु वय्‌कः दाइनं जितः नां छकः उयो नं ब्वनाबी धाःगु दु। उयो नां नं चाहिँ नि वसन्त मानन्धर धकाः थ्व चाहिँ नि बागमती प्रदेशया सभा सदस्य जुल। वं नं थन ग्वाहालि याःगु धकाः लँ पिके, लुँ पाकेगुलिं, आः झीम्हय्‌सितं लुँ पाके धकाः इच्छा याना, झीम्हय्‌सितं लुँ पाके खनीगु जुल। व इच्छा यानागु झी ला कामनपाः वन थनिति च्वंम्ह जुल का थ्व चाहिँ। अनं वया मेम्ह रूप शोभा तुलाधर मखन त्वाःयाम्हस्यां नं वया मांबौपिं नां मेघबहादुर सिंह, अमित सिंह, सनिता, बुद्ध शोभा तुलाधर, अञ्जनी चलक्षण का। अनं वया नवीन मानन्धर वडा अध्यक्ष जुल, वं नं चाहिँ नि थ्व ग्वाहालि याःपिं जुल। थ्व ग्वाहालि याःपिं गुलि नं दइच्वंपिं, अपिं सकसितं हे साधुवाद का थ्व। साधु, साधु भने। थ्व गुलि नं सहभागिता जूपिं, थ्व भगवानया ज्याखँय् सहभागिता जूपिं, इमित चाहिँ नि साधुकार बियाः गुलि नं सहभागिता जूपिं खः। झी गुलि नं पुण्य यानाच्वनागु, धर्म पुण्य यानाच्वनागु, बाखं न्यनाच्वनागु, गुलि नं व्रत ज्वनाच्वनागु, थ्व पुण्य फुक्कं झीसं इनाबी फय्केमाः। इनाबीसा बढे जुइ बाहेक घटे जुइ मखु नि मला। गुलि गुलि इन, उलि उलि बढे जुइ मला। गुलि गुलि नुगलय् च्वंगु खँ इनाबिल, उलि उलि झीके नं बांलाःगु धर्म पुण्य धमाधम बढे जुइ। अकिं सहभागिता ज्याखँय् झीसं साधुकार यायेमाःगु खः। सकसितं साधु, साधु। अले झीत ग्वाहालि यानाच्वंपिं थ्व चाहिँ नि नेवाः एफएमपिन्त नं साधुकार, साधु, साधु। थन भजन घरपिन्त नं ग्वाहालि याःपिं, झीत चाहिँ थ्व माइक बियाः, थाय् बियाः यानाच्वंगु, अय्‌जूगुलिं न्हापांनिसें झी भजन घरय् बाखं कने यानाच्वंगु खः, गुलि लछि यंकः। अले अय्‌जूगुलिं आः थुमित नं साधुवाद, साधु, साधु। गुलि नं ज्या अज्ञा ग्वाहालि याःपिं पासापिं, युवा परिवारपिं, मेमेपिं गुलि नं झीसं सकसितं साधुकार, साधु, साधु। चन्द्रेश, डाक्टर चन्द्रेश चाहिँ तुलाधर वसपोल वय्‌कलं थन झाःगु, वं नं झीत लुँ पाकेत ग्वाहालि यात धाःसा अथे नं यात दु, एरिया दु, यात। तसकं मन शोभा मकाः। वय्‌कलं साधुकार, साधु, साधु, साधु। आः झी गुलि नं बाखं न्यना, गुलि नं व्रत च्वना, थुकिया पुण्य द्वारा अझ संसार सुख प्राणीपिं दाजुना छेँय् दयाच्वंपिं मचाखाचा तःपिं सम्पूर्ण परिवारय् रोग मदयेमा, दुःख मदयेमा, चित्त पुरे जुइमा, याकनं ज्या याःगु सफल जुइमा, थुकिया पुण्य द्वारा अझ संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार जुयाः थुकी पुण्यद्वारा संसारय् व्याप्तमान जुयाच्वंगु महामारी कोरोना भाइरस शान्त जुयावन, आनन्द जुइमा। शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। न्ह्याः हे दिल थौंयागु अजातशत्रुयागु बाखं। थौंयागु बाखं नं झीसं करुणामय अवलोकितेश्वर अले बोधिसत्वयागु प्रभावं रोग व्याधि लंगु रक्षा जूगु बाखं झीसं थौं न्यनागु जुल। थ्व बाखनं झीसं शुद्ध चित्त तयेमाः, भिंगु चित्त तयेमाः, सकारात्मक जुइमाः धयागु खँ नं झीसं सीकागु जुल। अथे हे ध्याचलं ह्वयाः, ध्याचलं पिहां वयाः पलेस्वां गथे ह्वयाच्वनी, अथे हे झीपिं नं ह्वयाच्वनेमाः धयागु झीसं खँ नं थौंयागु बाखनं सीकागु जुल। थ्व बाखं हानं ल्यःलने जुयाः थ्व बाखंयागु ल्यःलनेगु बाखं क्वचाय्‌कागु जुइ। जितः थन स्वयेबलय् ग्वाहालि यानादीपिं, अले दकलय् न्हापां बाखं कनाः बिज्याःम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्यजुयात यक्व यक्व सुभाय्। अथे हे स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासा पुचःया वाचक अक्षय शाक्य, स्वयम्भू युवा परिवारत नं यक्व यक्व सुभाय्। अले बाखं न्यनामि, बाखं थन बर्तुं च्वनादीपिं स्वयम्भू ज्ञानमाला लक्ष्मी न्यनाच्वंगु 7:30 निसें 8 तक प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीपिं। अथे हे नेवाः एफएम पाखें जितः युट्युब च्यानल पाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, सञ्जिला महर्जन, नेवाः एफएम पाखें थन वयाः जितः ग्वाहालि यानादीपिं नरेश महर्जन, रामसुन्दर श्रेष्ठ, राजेश महर्जन, अले जि सरस्वती महर्जन। थौंया निंतिं थ्व लछिनगरय् न्ह्यानाच्वंगु गुना बाखंयागु प्रत्यक्ष प्रसारण पाखें पाया वनेत उजं पुनाच्वना। थ्व बाखंयात कन्हय् हाकनं सुबेसया 4:30 निसें 4:30 तक न्यनादी धइगु भलसा कासें थौंया निंतिं बाय्, सुभाय्, जय मांभाय्। स्टेसनय् च्वंम्हय्सित चाहिँ धन्यवाद बियाः। धर्म ज्ञान समासित धन देहा। फोन नम्बर आइज। सम्पादयित्वा।